ताई ए। पूनम? हाँ जीजी। कुआड़ खुले थे, मैं सोच्या तेरी सासू आ रही होगी। ना ना, माँ थोड़ी आया करे घेर में, घेर का काम तो मैं ही करया करूँ। फिर के बात होगी, ऊं भी आंदी जांदी दिखे करे मन्ने तो, कोई काम कोनी करे? ना, वा बात कोनी, काम तो घणे ही करे हैं, पर माँ की ना थोड़ी आसंग सी ना थी तो। अच्छा, के हो गया तेरी सासू के? ऊं तो ठीक होगी? हाँ हाँ, ठीक सै, बस थोड़ा सर में दर्द हो रहा है। फिर तू उरा आई, सर दबा दिया रे, गोली दे दिया रे, चाय बना के दे दिया रे। जीजी, सारा काम कर आई मैं, टेंशन ना लो, बस घेर का काम बच रहा था, वो ही करण आई थी। के बेरा पूनम, तेरे तो हाथ में बरकत ही कोनी जमा ए, सब दिन लागी रहवे, किमे करा है कि ना करा बेरा नी। हाँ जीजी, काम तो करूँ ही हूँ, अब बरकत ये सब तो भगवान का देन है, जो भी। सही। कुछ काम आई थी क्या आप? ना, काम तो क्या था, न्यू सोच्या दो घड़ी बतला आऊं, इब तू पागी, तेरे गेल बतला लूंगी। एक बात तो है, ऊं तो तू कितना काम करे, तन्ने समझदा कोई कोनी, है नी? क्यों, या बात क्यों कहो आप? कौन ना समझता, सब ठीक है। सही कहूँ मैं, मेरे ते के लुकोवे तू? सारी हाण का पड़ोस है थारे, अर आंदी जांदी देखूं ही हूँ मैं, कितना ही कर लियो, वे डांट मिलणी तन्ने तो। इसते अच्छा तू करे ना कर। खिज जाओ ना करके, घर का काम तो करना ही पड़ेगा। ए बोली, इबे तेरी जिंदगी भी के आई है? छोड़ इस घर ने, के तेरा चिप रहा है? मन्ने तो ये चीज दिखे है ना कि मेरा घर है, मन्ने काम करना है, पर वे अगले, वे तो माँ और मेरी ननद, वे मन्ने अपना मानते ही कोना। सारी हाण लड़ाई। तेरा सोचण तै कुछ कोनी बणे, तू तो इस घर की नौकर बन रही है, कितना ही कर लियो, कितना ही कर लियो, आखिर में गाल ए मिलणी है। काम की कोई लड़ाई ना है, काम तो मैं सारा कर लूंगी, पर आदमी बोल तो ढंग ते लेवे, वे कदी सीधा मुंह बात भी ना करे मेरे ते। अरे एक और। तन्ने तो बेरा है ना, मेरी माँ कोना, और मैं न्यू सोचा करती कि मन्ने माँ का प्यार सासरा में आके मिलेगा, पर अड़े। फिर देख लिया तन्ने, मिल गया प्यार। रोण तै कुछ कोनी होवे, सामना कर सामना, जवाब दिया कर चढ़ा चढ़, चुपचाप सुने जाएगी, जितनी सुनेगी उतनी सिर पर बैठेगी। अरे एक और देख, तेरी ननद कितनी बड़ी हो रही है, उसने ब्याह था कि रांद काटो नी, क्यों छाती पे बिठा राखी है? ब्याह तो कर ही रख्या है उसका, अगली सासरे ना जाती, पर देख, मैं न्यू क्या नी वो छोड़ दिया तो दूसर कोन ब्याहणी? के उसे का इब लग कोनी होया तलाक तलूक? वो सब तो चाल रहा है जीजी, तो उनके बारे में इतना कुछ बेरा भी कोनी और घर के बताते भी कोनी इतना कुछ। के बेरा, मैं तो जिस दिन तै आई हूँ नी, उरे देखूं, कोई एक आधा दिन जा आंदी हो तो मन्ने बेरा कोनी पड़ता। जद करके मन्ने कह दिया भी काटो इसकी रांद। तो रहण दो ना, उनका घर है, जितना दिन चाहवे आराम ते रहवे, उनकी तो के दिक्कत है? पर ए बोली बेबे, दिक्कत तो वाए है, जब वा घर न रहवेगी, चुगली चांटे करेगी, उकसावेगी तेरी सासू ने, जदे वा बोले नी, उसकी के हिम्मत है? के बात है, तेरे को रोटी कोन खाणी बुढ़ापा में उनने? एक बात बता, तन्ने तो बेरा है ना, मैं काम ना करती। करे, जदे तो कहूँ मैं। वो तो मन्ने नी सोच्या कदे तेरी सासू हो, जद करके कोनी बोलूँ थी। बाकी मैं एक मौका ना छोड़ूं कि उनका दिल में अपने लिए थोड़ी जगह बना पाऊं। अर वे सारी हाण न्यू मौका ढूंढे है कि कब इसते डांट सुनाई जावे, कब ताने मारे। तू बोली रहेगी, तन्ने ज्ञान कोनी इतना। तू के इनका दिल में जगह बनावेगी? कुछ ना समझे ये, ना इनका न्यू हमदर्दी भी यार रोवे है। जीजी, तकलीफ में है। मैं अपना परिवार ने समेट के चालना चाहूँ हूँ, बखेरना ना चाहती। अरे मेरा ना, मेरा परिवार कब हंसता खेलता सारे इकट्ठे दिखाई देवेंगे? एक बात बताऊं, ये न्यूए हंसे, न्यूए खेले। जे 2-3 दिन तू घर ने चल जाए नी, इनने सांस आ जाए, इनके घर में चूं भी कोनी होवे। आराम ते खूब खूब अच्छी तरियां रहवे। मना के देखे, अर जे तू आ जाए उल्टी, फिर वाई लड़ाई दंगा। सिर्फ तन्ने दिखाण खातर, तन्ने तंग करण खातर। क्यों करे मेरी गैल इसा? मैं तो इनके ही परिवार की बहू हूँ ना, मैं कोई दूसरा की थोड़ी ना हूँ। और कितना दिन और करेंगे? मन्ने तो रहना तो अड़े ही है। ये जे नू सोचे कि मैं ये घर छोड़ के चली जाऊंगी, वे संस्कार ना दे राखे मेरे माँ बाप ने, अड़े तो मेरी अर्थी ही उठेगी बस। या बात तू समझे, कोई ना समझे। अर मेरी माने नी, तू कई दिन तेरे घर ही बैठ जा, इनने अपने आप बेरा पट जाएगा भी के घर का काम होवे, किस तरह तू इनकी इज्जत करे। बाद में सारी बात समझ में आवेगी, इतने इनके कोई बात समझ में कोनी आवे। ना जीजी, शायद जब तक तो बहुत ज्यादा देर हो जाएगी। जे समझना होगा ना इनने, इब्बे समझ लेंगे। और मैं पूरी कोशिश करूंगी। देखिए, एक न एक दिन माँ भी समझेगी और मेरी ननद भी समझेगी। फिर वे खुद ही कहेंगी कि मेरी बहू जैसी पूरे गांव में किसी की बहू कोना। इतना काम करे है, इतनी सेवा करे है, इतनी अच्छी है। या बात तो हो जाएगी नी, तो मैं भी खुश होऊंगी। हम भी न्यू चाहवां तेरी बड़ाई करे, कदे हम बैठां आपस में तो न्यू सुणन ने मिले भी म्हारी बहू न्यू करे, म्हारी बहू इस तरियां करे, पर मन्ने कोनी लागदा। जित भी जावे नी वा, जित भी बैठे, सारी हाण तेरी चुगली चाले, और किसी की चुगली तो करे ही कोनी। कोई बात ना, जे उनने इन चीज में खुशी मिले है, तो मैं उन तै उनकी खुशी ना छीनना चाहूँ। मन्ने कोई फर्क ना पड़े, चाहे वो कुछ भी कहो। वो कह्या करे ना, जे आदमी साथ है ना, तो सब किमे सही है। अर मेरा आदमी मेरी गैल खड़ा है। किस माटी की बन रही है तू? न्यू तो बता दे मन्ने, कितना सहन करेगी? यो तो ठीक हो गया, तू पागी मन्ने उरे। दो घड़ी तेरे तै बतला के मन हल्का हो गया तेरा भी। जीजी, मन चाहे हल्का रहो चाहे भारा, रहना एड़े ही है, काम करना है। बस नू है भी तू आ जावे है तो थोड़ी देर मन ने शांति मिल जाए तेरी गैल बात करके। या तो मन्ने लाग गई है। अरे एक बात और कहूँ, उनके बाला और सत्संग है, जे आण जे तो थोड़ी देर आ जाइए, दो घड़ी बतला लिए, उठे बैठे की सारा गम है, तो ज्ञान ही मिलेगा। मैं के करूंगी वड़े जाकर, तन्ने तो बेरा है, माँ मन्ने घर तै बाहर भी ना जाण देती। या बात तो मन्ने बेरा ही है। चलो, मैं आ जाऊंगी बुलाण ने, घालेगी तो ठीक है, नहीं उसने तो जाणा है ही। चंपा, रहण दिए, बेफालतू में तू कहेगी तो फिर मेरे सर पर चढ़ेगी, तन्ने कही होगी। ठीक है, ना डरे, कोनी आंदी, बाकी तेरी सासू तो जावेगी, उसने ले जाऊंगी। ठीक सै। अच्छा, के करे थी उरे? बस डांगरां ने तोड़ा गेर के आई थी, तो इसने समेटे थी। अरे एक और, सारी हाण रोया ना कर, इन आंख्यां में नी कमी आ जाएगी। के करूं? और देख, आई थी जो कितनी मोटी ठाडी थी, रो रो के जमा कती ए माड़ी होगी। शायद मेरी किस्मत में रोना लिख्या है। क्यों रोवे? किस्मत खुद बना, मजबूत बन, मजबूत। कोई ना, देख्या जाएगा जो होगा। बाकी ठीक है, जो होण लाग रहा है, शायद नू कह्या करे ना कि खुद ने कोई पाप करया होगा, कोई गलती करी होगी, जिनकी सजा मिलण लाग रही है मन्ने। कोई गलती ना कर राखी तन्ने, कोई पाप ना कर राख्या, ठीक है? खामखां के बोलण लाग रहे हैं, बिना काम का बोलण आला आदमी, बिना मतलब की कांस करण आला, उन्ने एक ना एक दिन जरूर दुख मिलेगा। कोई बात ना। चल ठीक है, जाऊं मैं, बहुत देर होगी, कदे आ जाए, न्यू कह देगी म्हारी बहू ने बहकावे थी। ना ना, जाओ आप, कदे देख ले। कर ले काम। हाँ, उन वे सूट दे के आई थी, ले आने, देखिए, सारे पुराने हो गए। ले आऊंगी, उसने कह दे, उसके पहर लिया करने ठा के ने तू, वा के काम आवैंगे? अपने तो नए नए सिमाए जा, मेरी बेटी देख किसे सीमे सीमे पहरे है। देवे भी है के, ताला मार के रखा है उसका संदूक का। उसकी इतनी हिम्मत है, ताले की तो चाबी 1 मिनट में ले दूंगी बेटी, टेंशन। और तेरी इतनी हिम्मत रही, तू काढ़ लेने, हैं? तो ताली तो कोन देंदी, नू कहेगी, मैं तो धर के भूल गई, मन्ने तो पाई कोन्या, नू कोनी होया। अड्डे मारे है, वो पर्स नहीं है उसका, हैं? उसमें धरी है चाबी, काढ़ के पहर लिए, थोड़ा सा सुथरा लागे, तेरा पूरा हक है। आज ये देख। कड़े ते ल्यावे, अपने घर ते थोड़ा ल्यावां, हम सिमावां हां। अपना आने पहरे है और उसके बाबू के देवे, के देवे, किम्मे ना। इतनी भूंडी गर्मी हो रही है, कड़े मरे सै वा इबे। ये पंखा भी सीळी हवा कोन देंदा, वा काम करण जा रही सै माँ। कही थी, फूकी थी, एसी ल्या दे, पर दिए हो तो देख ले, आगे नंगे खानदान की। कूलर दे दे, वो है किसा का, उसका बाप जाने कोन तू है जिसा। देख रख्या है उसकी, ना तो माँ काम की और ना वो बाबू काम का, हैं? ये मसां काम करण घाली, मैं क्या, वो गोबर पड़ा, वो तो गेर आ, आड़ लाग रही। न्यू बोली, उरे का काम कर ल्यूं दीदी, फिर गेर आऊंगी। मैं बोली, पहला वो गेर आ, आई आड़े दीदी। उड़े जा रही है के? घेर में जा रही है। ये, ऊपर नजर रखा कर। बाहर आली कोई सी टकरा गई ना, किमे उल्टी सीधी कह दी, सिखा दी, तुम्हारे सिर पे भी नाचेगी तड़के वा। किमे कोनी नाचे, उसने गोडियां तले राखांगे माँ। तू भी राखणी ही पड़ेगी वा गोडियां तले। जब काबू की सै वा, ना तो सिर पे हांडेगी, ऊंट की ढाला बध रही सै बस। बेरा नहीं। माते सिर पे का देखा सै। आधा घंटा हो गया गई नै, इब लग कोनी आई। नींबू पानी बनवाना था माँ, गर्मी। हाँ, या ये बात मैं कहूँ थी, तन्ने तो मेरे मुंह की बात छीन ली। गर्मी इतनी भूंडी हो रही है, प्यास मरण लाग रहे हैं, कती आ जा तो नींबू पानी की शिकंजी पी ले। तू भी ध्यान रखा कर थोड़ी बहुत। वा नूने मेरी भाभी चंपा कोन के, उसकानी ना जाण दिया कर इसने। सिखा सिखा के इसी कर देगी ना आप बरगी। बेटी, वा जावै तो सै, मन्ने एक दिन देखी थी, वा गितवाड़ में खड़ी उसकी गैल। बेरा सै, मेरी ताई ने नू आंगलियां पर राखे है, यो काम कर ले बूढ़ी, नू कर ले बूढ़ी। जमा। अच्छा है। हाँ, मन्ने देखी थी परसों। फिर तू धमका दिया कर, जब देखे तू धमका दिया कर, हैं, कि सारे काम मैं ही करूंगी। नू बोली, खेत में जाऊंगी। मैं बोली, किस गैल जाओगी? बोली, चंपा जाओगी। मैं बोली, कित्ते जाण की जरूरत कोनी, कल्ली मर लिया कर उड़े। तू तो पागल रहेगी, चली जाया कर ने, हैं? खेत में तै बरसम ले आवा, न्यार पाड़ ले आवा, तू गैल चली जाया कर, खड़ी रहा कर, बैठी जाया कर तू, है? इस पर निगरानी तो रहोगी, पागल सै तू तो छोरी। माँ, मैं तो चल जाऊंगी, नू बोली, उस चंपा गैल जाऊंगी, उस गैल कही थी मन्ने तो। ये चंपा का राह बांधना पड़ेगा, मन्ने तो इसा देख लिया। उसने नहीं, कल अपने घर ना हो तो नू कह दिया, म्हारे घर ना आया कर। तो भड़कानी पड़ेगी वा। पर के करूं, एकदम तै आके बैठ जाए और आओगी के बहाने, चीनी घाल दे, शक्कर दे दे, बता, नाटी भी ना जावे, इसी इसी चीज मांगना। जनता ये तो कति इनका सही कोन्या। अपने बरगी निन्ने बिन्ने हो जाए ना, जद आवे वा तो इसके धोरे बैठण ने। देखे तो वो मौके से। तू इसने खींच दिया अपना हरी ने, वा बैठा ही कोनी गी। पर तू, मैं नू कहूं, तू क्यों नहीं खींच दे? तू बराबर की साड़ है। माँ। उन्हें ठोक दे गेर कन, ना तेरी सुणे तो। माँ, तन्ने भी बेरा सै, पड़ोसी देखेंगे, अरे बात बनाई, नू कहेगी, छोरी इतनी बोले सै, तन्ने बेरा सै फिर। अरे एक तू कहोगी तो तेरी तो जायज बात सै। बेटी, मैं तो वही बात सै, आधे तो मेरे चैणिया में जा लिए हैं। मैं एक मारती अच्छी लागूंगी, थारी ननद बहू की हो जाएगी। तो एक काम कर लिया कर, घुल तू लिया कर, मार मैं दूंगी, बातें खत्म हो जाएगी। हाँ। पहला तू हिस्सा ले लिया कर, तू छेड़ लिया कर। इनू कर लिया कर, कह दूंगी मैं, और फिर तू सर पर तू चढ़ जाया कर। हाँ, बस, मन्ने बेरा सै, फिर अपने धोरे बात हो जाएगी। मेरी माँ गैला लड़े थी। हाँ। और मेरी माँ गैला लड़ेगी तो मैं कुकर देखूंगी? ना, नू तो कड़े देखेगी, नू तो मन्ने बेरा तू स्याणी सै। हाँ। तेरी वो के नाम है, वो तेरी सासू और देख ले, हैं? तू इतनी अच्छी बहू थी उनके, हैं? और देख ले के माँ, जमा सारा काम करया करती निराए, तो भी या तो किम्मे कोन करदी, या तो नू कोन करदी। इतने अच्छे संस्कार हमने बेरा तेरे ती दे रखे हैं, पर आगले काम के कोन है। आगले, उनने जब पैर धो धो पी लियो ना, तो भी उनके वाह कोनी होवे। सबर ना अंता होगा। क्या ती धोने से और क्या में चाहिए? तेरा घर है, हम बैठे हैं आड़े। इबकल मेरे बाबू ने कह दिए, वा तारीख तुरीख कढ़वा के दे दे तलाक, मैं कोन जांदी ओड़े। हाँ, ना तलाक करवा देंगे। और छोरा बढ़िया देख ले, ठाडे घर में ब्याह देंगे तन्ने, और के हमने के चाहिए, तू राजी रहेगी अपने। बस। हाँ, और तेरे बाबू ने भी एन टैन करी ना, तो के तो वो नहीं और के मैं नहीं। मेरे बाबू ने सुथरी ढाल समझा दिए, कदे उनकी चाचा और की बातां में आ जा, नू कहेगा ना, छोरी ने ओड़े घालांगे। ना, उसकी इतनी हिम्मत कड़े है, मेरे आगे स्यामी बोल जा वो। हिम्मत तो कोनी, फिर भी लोगां की बातां में आए तो देर को लाग्या करे माँ। यह बात भी तू ठीक कह है, पर समझाना ही पड़ेगा वो। और उसने मेरे भाई ने भी जमा नू फिर नू करा, मैं तो पंचायती आदमी हूँ, पंचायती आदमी हूँ, पंचायत ने खा ले, टैट में धर ले। फिर पंचायत में बोलण का, बैठण का के फायदा, जो छोरी का ये पक्ष ना लेवे। मेरे तो नू समझ में ना आती, ओड़ सा माणस है, पंचायती बण्या हांडे है, बता क्या का पंचायती सै वो। माँ, अपना ही फायदा सै इन बातां में भी, कि मैं थोड़ी बहुत बाहर भीतर बैठण जोगी तो सां। कोई बात ना, मेरे घर क्यां ने भी फोड़ दिए, के करूं? अर तू तो वही बात, ब्याही थी, आई थी, नुए सोचा था अगले बढ़िया घर में चली गई, अगले किसे कर्म के ना पाए तने। माँ, उनने तो बस धन दिखे है, म्हारे यो ल्या दो, म्हारे वो ल्या दो, म्हारे एसी लगवा दो, म्हारे वो ला दो। के के लेके जाऊं उनके? सब के मैं दिया था, हैं? सब के मैं भोबा भर दिया था उनका। इतना मुंह से भरे जाओ, अगला का कोई गुणशान कोनी। कौन है? वो तो देख लिया मैंने, उनके ढंग लक्षण कौन है। एक या बन्नो भी बेरा नी कित रहेगी, उसने आण दे आज। देख के ल्याणी पड़ेगी वा। वा ओड़े बैठ जैसा माँ काम ते डरती नू सोचेगी, आधे घंटे पीछे चली जाऊंगी, काम कोन करना पड़ेगा। ओडे तो ये कितने मरवा लो, कहती मेरे सिर में दर्द हो रहा है, आज मेरे नू हो रहा है, आज मेरे नू। उन्हें तो तू दिखे है, क्या कर देगी, पर करिए मन ना तू। मैं क्या ना हाथ लाऊं थी, कितने नी गोली लाग रही उसके। कुछ ना होता, मन्ने बेरा है। जमा आपके घर ने, उसने नू कह दे, तेरे घर आ चल जा, इतनी। ओहो, राम राम ताऊ। राम राम भाई, राम राम। कित है? भाई, कज्जा था, उड़े सरपंच का पंचायत हो रही थी। क्या चीज की? दो काम इसे बढ़िया हो गए। एक तो छोरी का स्कूल 10वीं तक था। अच्छा। यो भाई नू ले +2 तक कर दिया से। यो काम तो बढ़िया करवा दिया। और भाई, सबकी बाण बेटी है, दुखी ना होंगी। वही तो। है? और भाई, मीह रे, गर्मी रे, जाडा रे, इब नू से गाम की गाम में काम चल जाएगा। सही से, नहीं तो इतनी दूर जाना पड़े तो फिर छोरियां खातर तो बेचारी परेशान हो जाती। भाड़ा भी लागे से, टाइम खराब हो से। वही तो, सही बात है। नू ले सारा सटाप आ जाएगा। मैं भाई मौज होगी भाई, सारे कंप्यूटर सैं, ये बताऊं ये। हाँ। सारा सामान कर दिया सरपंच ने काली। अच्छा, अच्छा। हाँ, बहुत बढ़िया। और दूसरा भाई, ये गौ माता कोन्या सैं, ये सब अपना तार लगा लें सैं, चाहे किसे का आधा किल्ला हो, चाहे 1 किल्ला हो, चाहे 100 किल्ले आला हो भाई। सही बात है। ये कड़ै बड़ैं बिचारी। फिर? ये भी इन खातर गौशाला करवा दी। गौशाला बनवा दी? हाँ। यो तो बहुत बढ़िया काम कर दिया भाई। नू लिया, दो गाड़ी लगा दी भाई। अच्छा। भाई, सबेरे सबेरे पूरा गाम हांड जाएंगी भाई। जो एक रोटी, जो दो रोटी बच रही सै, जो भाई सबेरे चून घाल दे कोई, और धर्म का धर्म है और अच्छा कर्म हो जाए, देख। बढ़िया है, और तो नहीं तो न्यू फेंक दे हैं रोटियां ने, ये कम से कम गौवां का पेट तो पड़ेगी। दो बालक इसे लागी गाम के, नू लिया हमने तो सेवा चाहिए गौ माता खातर, फ्री गाड़ी चला दें, पैसे नहीं लेंगे। देख, ये 2-3 घंटा खातर बोल्या, देख, अच्छा काम। बढ़िया काम है, और के, धर्म और काम। मैं तो न्यू कहूँ था भाई, गौशाला में भाई हम भी बैठ जावां थोड़ी घणी बार, किमे म्हारा लायक काम होगा, हम भी कर देंगे गौ माता खातर। सही है ताऊ, कोई दिक्कत कोनी, अपणे तै जो बनेगा आपां वो करांगे। ले भाई, सरपंच ने तो भाई तो बहुत बढ़िया काम करया, सारा गाम आसरा हुआ था आज। सही सै, तो मैं तो न्यू कहूँ, अगली बार भी इन्हें ही वोट दे के सरपंच बनावांगे और बढ़िया काम करेगा। भाई, ऐसे ऐसे काम होने चाहिए। यही तो काम जरूरी है। हैं, और बाकी खेतां में बड़ ज्या सैं, चाहे झोटा हो, चाहे खागड़ हो, चाहे गांव हो, सीधी जेळी बिठा दे हैं लोग। ना बेरा के आ रहा है, कोई बता। ढांड लगा दे है, कोई जेळी बैठा दे है। बड़े ऐसा काम कर देंगे, बोले आगे कोनी आओगी या, और आगे के आओगा भाई, भूख सबने लागे सै, डांगर ढोर बड़ जाया करें किते। जायज, जायज बात। और बहुत करड़े काम भाई। आज तो भाई ओड़े फिर बैठी बैठी भाई सरपंच ने तो नींबू का पानी चार बाल्टी बनवा दिया सारे आदमियां खातर। गर्मी इतनी हो रही है, और सही है। और बस पी के देखी पेट इसा हो गया, मैं भाई, नू सै नीत बढ़िया सै। सही है, नीत गेली बरकत है। नीत गेली बरकत सै, भगवान सुन और देगा भाई। और तो। और ना घणखरे सरपंच गाम में गए सी, और सै टंट मुंज जमाए, पानी पिया के राजी कोन्या। पानी उनने तो बस अपनी गोज भरनी रहे, उनने कोन्या तो कहीं ते मतलब। हाँ। एक बार सरपंच ठा जाओ, एक के कहा करे, एक बारी में इतनी दिहाड़ी बना जाए, अपनी जेब भर ले है, छोड़ अगली बार आओ। और भाई, न्यू बोल्या बेचारा सरपंच, जितने भी भाई गांव में मेंबर सैं नी 12-13, हाँ। बोल्या मैं घर घर तै देख, मैं तो कड़ै हांडूंगा। भाई, वाह, उसकी बात ठीक सै। सही है। और मेंबर ने तो न्यू बेरा रह है, एक भाई, एक वार्ड में, दो में, तीन में, कौन गरीब सै, कौन कोन्या। बोल्या, जिसका घर लायक सै ना बनाण का, बच्चा मां सारे ऐसा बोल्या, टपका सै, बोल्या, उसके रिपेयरिंग के फार्म भरे जा ही। अच्छा। बोल्या, भाई, जिसका लायक सै ना रिपेयरिंग का, वो फार्म भर दो। और भाई, कम से कम ये 1,20,000 मिला है, 80,000 कितने, इतने बताओ था भाई। अच्छा, अच्छा। न्यू बोल्या, सब ने दुआ दूंगा। तो सही काम हो गया ये तो। न्यू बोल्या, ये कोई भुंडळ गेरेगा छत पे, कोई बालू रेता गेरेगा, दुखी होंगे, बोले, वो पैसे मिल जाएंगे, घोळ पड़ जाएगा छत पे। ना, यो न्यू आदमी कम से कम सो तो जागा। सही है, बढ़िया काम करवा दिए, पीछे से सरकार ने सही काम करवा दिए। सरकार भी भाई खूब जोटा मारै, सरकार भी अच्छी है, सरकार ने तो खुले पैसे कर राखे गरीब आदमी खातर, घणी योजना दे सै। नवाब सैनी भाई बहुत अच्छा आदमी सै। बिल्कुल। बता, मैं भाई इस बार की तो सरकार ही नहीं आनी भाई। बिल्कुल सही बात है। और मैं भाई सरपंच साहब न्यू बोल्या भाई, मोर किसे नहीं नाटूं मैं, फार्म भरो, ऑनलाइन करो, और भाई फार्म भर के मेरे धोरै लियाओ, मोहर मैं मार दी। सही है। और अब सरपंची के वोट कद पड़ेंगे? ये बता कई दिन है सरपंच, ये बता यो सरपंच चाल लगा, ये बता 3 साल तो इसने हो गए, दो एक साल और रह रही है। दो एक साल बच रही है ना? हाँ, दो एक साल बच रही है। सही है। हो जाएगा पेटा पार और के, ये सही काम करवा रहा है भाई। अच्छा। न्यू सही, दो तीन थे ना, ये जो विधवा लुगाई भी, हाँ। इन लग के तो वो ढाळ घर बनवा देगा। और वो जो 2.5-3 लाख रुपये मिल्या करे ना, हाँ। भाई, कई आए घर पड़न हो रहे सैं। वो तो है ही। हाँ, किसी रिपेयरिंग का लायक सै रिपेयरिंग के पैसे दुआ देगा, घर बनाने का लायक सै उन्हें घर के पैसे दुआ देगा। सही है, गौ माता की भी होगी और आदमी की छोरी वाला स्कूल हो गया और गांव में हो गया भाई। बढ़िया हो गए तो। बताओ और के चाहिए? न्यू बोल्या आगे और कोई ग्रांट आओगा तो भाई न्यू कहा अगली ग्रांट में बोले फिरनी वाली गाल सै, वा नीची पड़ रही सै, घर ठा लिए लोगां ने रे। सही बात है। ऊंचे ऊंचे, बोले कईयां के नीचे सैं भाई, बोले पानी कोनी लिकड़ता, समाधान करवाऊंगा। तो परली गली वा खेतां में जावा बनवावा फिर। फिर एक काम और करिए, बात बताए, न्यू ये जो नल है ना, म्हारी कड़ी ने तो पानी कोनी चढ़े कते भी, तो अगली बार म्हारी साइड ने एक बोरिंग लगवाने कह दिए। भाई, या तो भाई खुला दरबार लाग रहा था, जितना मुख्यमंत्री का कोन लाग्या करे। हाँ। कोई भी समस्या हो अपनी, और भाई ओड़े नंबरदार भी थे और भाई मेंबर भी थे और सेक्रेटरी आ रहा था। हाँ, बोले, जो भी कोई समस्या हो किसे भाई ने, बोले, भाई लिखवा दो। ये उसने पप्पू ने लिखवाया, बोले, मेरे बारणा आगे, बोले, बिजली का खंभा है ना, बोले, पड़न हो रहा सै। बोले कोई आंधी आओगी और बोले वो मेरे ढूंढ पर पड़ेगा और मेरे बालक चिपके पड़ेंगे। वो सेक्रेटरी ने आज पर्चा भर दिया। सही सै तो। न्यू बोल्या हफ्ता भीतर नया खंभा गड़ जाएगा और इसने पाड़ ली जाएंगे लोग, यो यानी बिजली आले। सही है, मैं भी आता हूँ, मैं वो तो पाणी चला रखे तो खेत का मैं, जै बजे तो ना। भाई, या महीना में मीटिंग हो सै ना या, हाँ। एक है, इसमें आया करो, सरपंच ने आधे गाम के आवैं हैं, आधे कोनी आंदे, फिर गली में कल्ला खड़ू सूं ना, फिर न्यू कहेंगे, म्हारा नाला कोनी छट्या, म्हारा यू पोल पट्टी पड़ी थी, म्हारा न्यू हो रहा सै। न्यू ले जो स्पेशल एक महीना में एक दिन देवै है। बताओ और क्या चाहिए भाई? सही है ना, ना, बढ़िया काम कर रखे हैं। और? अगली बार तो मैं भी आऊंगा, मैं भी बताऊंगा अपनी समस्या। हाँ, कोई भी समस्या हो, बस सरपंच तै कहो, अपने मेंबर तै कहो जी, समाधान घालेगा। सही है। सरपंच ना घाले तो फिर घणे दफ्तर सैं भाई, जिला में के थोड़े सैं। ना, ना। एक कुर्सी का कुर्सी ने दबी पड़ी सै। सही बात है। और आजकल तो भाई अफसर जो टेम पै आवैं हैं, टेम पर जां सैं, ऐसा सिस्टम कर दिया सरकार ने, वो गूठा लागे सै। ना कई सरपंच तो बोल्या लिख के रजिस्टर में बोल्या चल्या गया किते, बोल्या सांझ के आया करदा। ये तो गूठा लागेगा, जांद्यां ही लगाणा पड़ेगा, आंद्यां ही लगाणा पड़ेगा। मौज हो रही सरकार ने। फिर न्यू बता, सरपंच की गैल थारी बढ़िया बोल। भाई, आप ही तो किसे के लिए गाम में मत, किसे के लिए ना बिगाड़्या करूं। आप ही तो सब ने राम राम करके चालां, के लेके जाणा, न्यू ही मर जाणा सै काम का। वो मेरी दादी की पिलसन अटक रही है, वो को सॉल्यूशन भी करवा देने। फिर बैंक में जा भाई, जो किमे सै। बैंक की दिक्कत कोनी आ रही। और? वो ना बेरो के बतावै था, न्यू बोले मोहर मार लागेगी। अर वो पटवारी मिले कोनी टाइम पे। आ तो सेक्रेटरी था, इसा को बता दी, सरपंच बन रहा, क्या है ना, को नाटन चले जी, और ना अभी। है, बाहर लिकड़, बाहर छड़ दे। माँ, क्या हो गया? घेर में कौन गया था? मैं ही गई थी माँ, कर आई काम तो सारे। काम कर आई? वो गेट ने खुला छोड़ आई, कवाड़ा ने तू, तेरा बाबू बंद करके आओगा, हैं? माँ, मैं तो बंद करके आई थी। बंद करके आई थी? इतनी झूठ बोले तू मेरे स्यामी, तेरे मेरा कितना नुकसान हो गया उसमें। वो खागड़ पड़ के ने सारी चाट खा गया, हैं? और दोनों मार के जरा डांग रखे। माँ, ध्यान ना रही होगी, गलती से हो गया होगा। गलती होगी, हैं? या गलती सै? कल के बेरा के करवा देगी तू तै, और कह दिए मेरे तै गलती होगी। माँ, मैं अपनी जाणा तो बंद करके आई थी, बेरा ना क्यूकर खुला रह गया। ये दिमाग ना ढंग तै चला लिया कर, आंख्यां ने खोल लिया कर, हैं? तेरा तो चुगली करने में तो तेरा ध्यान जाया रहे है। माँ, मन्ने के कर दी चुगली? झूठ मन्ना बोले। मन्ने देखी थी तू उसके गेला, चंपा गेला, के पत्ते फोड़े जाग रहे। हाँ, किमे बात ना करी, वा न्यू बोली, अगर ना बेरा किसके के बता दी गीत गाता में जाण खातर, मैं ना फिर तू गीता में जागी? ना माँ, मैं नाट गई थी। हैं? मैं नाट गई थी, मैं न्यू मन्ने के बेरा तू नाटी थी, इतना हाँ भर दी होगी, हैं? मन्ने तू रात ने नींदा की गोली देके ना तू वो गीता में जागी? माँ, थोड़ी बहुत तो शर्म कर ले। शर्म मैं करूँ, तू करेगी, हैं? काम खातर तू जा है गितवाड़ में, गेट उसके कवाड़ तू खुले छोड़ आवे है। माँ, हाथ जोड़ूं मैं, गलती होगी मेरे पे। अब उस गलती तेरे तै ना हो रही, तू इस घर में ल्या दी, म्हारे तै हो रही है, इतनी बड्डी गलती होगी म्हारे तै या। हे माँ, ऐसा तो कोई गुनाह भी ना करया। गुनाह ना करया। इतनी सुनाण लाग रही। मैं सुनाऊं, तू काम इसे क्यों करया करे जो तन्ने मैं सुनाऊं, हैं? ढंग तै काम कर ले, मैं तेरे के मैं कहूँ कोन्या? माँ, सारे काम तो करण लाग रही। के काम करे तू? काम करवा तू रे, दिन के कितने काम सै, हैं? दो काम ते ढंग तै होते कोन्या। रोटी मांगू जब तक तो रोटी नहीं बनती, कासना बैठ जाएगी तू, है? मेरी छोरी करेगी सारा काम। ना माँ, किसे ने काम करने की जरूरत तेरे दिमाग में मन्ने बेरा के चाल रही है, समझ में आगी? ऐसा जी करो, तेरे तो कर दूं मैं, समझ में आगी? माँ। इतनी तो म्हारी भी कोनी, जितने नखरे कर रही है तू। ये टसियो मन्ने दिखा है, मगरमच्छ के आंसू सही है। माँ, तू न्यू क्यों करे माँ? तेरे खुद के भी तो बेटी सै। मेरी बेटी है, तेरे जैसे लक्षण कोना उसके। समझ में आगी? सारा काम धंधा फूक्या करती, वे तो वे आगले बूढ़े लिकड़े। तेरे जितना बढ़िया सां, जब भी तू काम ना करती, सब कितना आगे, आगे मिल रहा है। सही बात है माँ, बेटी पे बात आई तो उसकी कोई गलती कोना। जबान मन्ने ना लड़ावे, बेटी पे बात आई, तू भी बेटी मानी थी, काम तो लखण ते तेरे कोनी इसे बेटी बनन के, हैं? के ना करूं मैं, नू बताइयो। करे के है तू, नू बता, के करे है तू? सारे दिन माँ माँ कहते मेरा मुंह ना सूखता, और आप इतनी माँ माँ तो कह मन्ना मने, हैं? बंड ली मैं, मन्ने देख ले, तने किसी सेवा पानी करी है, ढंग ते सेवा पानी करे तो तू माँ की, तू मने क्या मैं कह ले है चाहिए, हैं? वह छोरी आ रही है पूजा, वह चा मांगे तो देवे हूँ ना चा। माँ दी थी मैंने, और आज ही तो वो मैं काम कर लाग रही थी तो ना, उस धोरे दो सूट कोनी थे पहनना, वह बेचारी इसे सूट सै उस धोरे, वो ने तेरे धोरे सूट मांग ले, तू सूट ना दे सकती, तो ना दे सकती के? माँ उसने मेरे पे मांगे ही कोना। मांगेगी जब देगी, मांगेगी जब देगी, तने नहीं दिखता दो सूटा मांडे जावा है कि बस इनमें नहीं है उसके, तो अपनी संदूक में तो काढ़ के दे दे, का सूट पहन ले, ताला मार के लिकड़ जा है। माँ, मैंने कोई ताला ना लगा रख्या। अब जाके देख लो, सब किमे खुला पड़ा है। सब किमे खुला पड़ा है। राण दे, फूटे ना, इतनी बूढ़ी ना हुई मैं, जो मन्ने पागल बना देगी तू। माँ, क्यों करण लाग रही हो तम न्यू? मैं के करूं? मैं भी तो इस परिवार की सदस्य हूँ। क्यों, किसने ना मानी? ढंग तै रह ले, सदस्य के, तू सबके मैं राणी बना के सर पर रखेगी तू मन्ने मैं। माँ, इसा मैं के करूं जिस तै तू मन्ने अपनी बेटी समझण लाग जा? बता दूंगी, वो कर लेगी। हाय, बता दूंगी, वो कर लेगी। हैं? कुएं सै, नरे खुद रे सै, किधर डूब के न मर जा, शांति मिल जाएगी हमने, हमारा पीछा छोड़ दे। माँ, तू या चाहवे है कि मैं मर जाऊं? मैं मर जाऊंगी तो तन्ने के मिल जाएगा माँ? बहुत कुछ, बहुत कुछ मिल जाएगा, शांति मिल जाएगी। तेरे बेटा का घर उजड़ेगा माँ। बहुत सै, बहुत सै दुनिया में, फेर ब्याह दूंगी अर ठाडे घर की ल्याऊंगी। हैं, तेरा के करूं, इतनी बधगी तू न्यू। माँ, मेरे तो न्यू समझ में ना आता, तम ये सब करण क्यों लाग रही हो? अरे किम्मे तो बात हो जिस तै मन्ने न्यू लागे, हाँ मेरी गलती सै, जब मेरी गैल न्यू हो रहा है। तन्ने तो जिंदगी भर ना लागे, तन्ने तो जिंदगी भर ना लागे तेरी गलती सै। गलती तो हमने दिखेंगी ना, तू म्हारे में काढण लाग रही रे, तू म्हारे में काढ दे गलती। माँ, मैं थारे में गलती क्यूकर काढ दूं, तुम तो मेरे माँ बाप। इतनी भली ना है तू, जितनी तू बनन की कोशिश कर रही सै, ना है, राण दे, धरती पे टिक ले। माँ, एक बात बता, तमने किस चीज का गुस्सा है? मेरे माँ बाप ने दहेज ना दिया, इस चीज का? दहेज? दहेज तो हमने चाहिए ना। तू जो ले रही है ना, तू भी चली जा और उसने भी। मैं तो सोचूं, तू तो आड़े तै लिकड़ जा ना, बढ़िया रह जा। कित जाऊं माँ मैं? तेरे घर कोन्या? माँ, यो तो मेरा घर है, ब्याह दी थी आधी। यो तेरा घर ना है, कदे तू न्यू सोचती हो कि ना मैं अपना नाम करा लूंगी, हैं? अब मेरे छोरे ने पट्टियां में देख ना, ना होण दूं मैं, सपने लेने छोड़ दिए। माँ, मैं इसा किम्मे ना चाहती। माँ, मेरी बात सुन ले, मैं इसा किम्मे ना चाहती, मैं बस न्यू चाहूँ मेरा परिवार हंसता खेलता और इकट्ठा रहे। इस तो बात न्यू चाहवे ना, ढंग तै रह ले, हमने ढंग तै राख ले, हैं? कुछ भी ना करती, सट भी ना करती तू घर में, सट भी। तो मैं के करूँ, तुम बता दो मेरे ती। हमने रो ले बैठ के, तेरे शांति पड़ जा, रो ले हमने बैठ के। किया ना इसी, काम कौन करेगा, हैं? माँ, मैं आप कर लूंगी। और टाइम हो रहा है फेर जाण का कितवाड़ का, हैं? कदे आवे है जावे, चक्कर तू काटे है, हैं? और फेर वो ना कवाड़ां ने खुले छोड़ आवे है। तेरे बातां में ना ध्यान सै, काम की नीत कोन्या रे तेरी करण की। आगे तो ध्यान रखूंगी माँ। आगे तो ध्यान रखेगी तू। और जै मन्ने तू चंपा गेल्यां दिखगी, तेरी टांगां ने काट दूंगी। समझ में आगी कि तू चुगली बत्ते फोड़ के आ रहा म्हारे बारे में। माँ, मैं तो कदे उनके घर भी ना जाती, मैं बस घर तै घेर में और घेर तै सीधे हमने के बेरा, हमने के बेरा, म्हारे तै बता के जा है तू, बता के जा के? हम तो सोचां ले काम करण जा रही है, हैं? और तू पावेगी तो आड़े में उड़े चंपा गेल्यां बैठी, हैं? के दुतरे लाया करे तू उड़े बैठ के ने? इस चंपा ने म्हारे घर का नाश करा रख्या है। माँ, उसने किम्मे ना करया, और ना मैंने किम्मे करया। तम दोनों एक थाली चट्टी बट्टी हो, वो अपने घर ने उजाड़न लाग रही, वो शिक्षा तेरे ते दे है, तू उजाड़न लाग रही अपने घर ने। माँ, ठीक सै, जो थमने न्यू पसंद ना है ना कि मैं उससे बात करूं, आज के बाद मैं कदे उससे बात ना करूंगी माँ। सोच लिए, जब मन्ने दिखगी ना, इस जीभ ने काट दूंगी। ठीक सै माँ। देखिए ना। कोना करूं, बस थम ढंग से बात कर लिया करो माँ मेरे ते। माँ, माँ, मैंने कदे माँ का प्यार घणी चिल्ली चाल्ली मन्ने, म्हारे पड़ोसियां ने सुनाओगी, पड़ोसियां ने सुनाओगी के तू, है? हैं? के दिखाओगी तू? हैं? हम तेरे ऊपर जुल्म करां, न्यू दिखाओगी? चिल्ली मारे आड़े। फोड़ दूंगी, कूणियां तले ले दूंगी, तड़के सांझ ती। काम कर लिया ना ढंग से। और जा पीछे तने वो कबाड़ खुले छोड़ दे, गेट खुला छोड़ दिया उसका, तो जान तै मार दूंगी तेरा मैं। कोना छोड़ूं माँ। ना छोड़ूं मैं। देखिए ना इसी। कौन? चली जा भीतर। म्हारे मन्ने दिख मत जाइए। या तो काबू में आवे कोना। एक वो चंपा ने और देखूंगी मैं। कूणियां तले राखनी पड़या करेगी। ना तो ये तो अधर ठा देगी, सब क्या है ना। वा बात तो ठीक सै बेटी, न्यू तो मैं मान गया तेरी बात ने। तू न्यू बता, फिर आड़े के पार पड़ेगी तेरी? फिर बाबू, मैं तेरे पे बोझ हो रही सूं के? तू न्यू बता दे मन्ने। ये छोरी ब्याह पाछे है ना, बार त्योहार ना आवै जिब अच्छी लाग्या करे। मन्ने बेरा है, तम मन्ने काढना ही चाहो इस घर तै, मेरा कोई हक कोनी आड़े। ये हक सै जिबे तू आड़े आ रही है ना, और तो आड़े कौन बड़न देता तन्ने? मन्ने बेरा बाबू, तन्ने ये बात कौन सिखावे है? अर तन्ने कोनी बेरा, मन्ने बेरा है उनका, किसे हैं वे, किसे नहीं। आए बटे मत किमी गलती को थी ना। हाथ जोड़ ली उसने, पां पकड़ ली, न्यू जी म्हारी किमी गलती कोन्या। ये काम तो बेटी घर का करणा ए पड़ेगा, और कौन करेगा ये? बाबू, काम करण में कोई नाटै कोनी उनने, फिर मार कौन खावैगा उनकी? बेटी, तू बोलै झूठ। देख, मन्नै है ना, उड़ै मेरा एक यार बासबी सै, वो भी बतावै था, न्यू लगा ऊपर की आदमी सै भाई, इसकी बोल्या छोरे बटेऊ की माँ भी, अर बाबू भी, यो भी। और बेटी, मैं तन्नै कहूँ सूं, आड़ै सै ना जीणा हराम हो जाएगा। हम जीवां सां ना, इतने तेरी आड़ै थोड़ी घणी उठा सै, बैठ कर सोचदी हो ना। ताड़ दिया तन्नै देर ना लागेगा आड़ै तै। कोई भाई ना, कोई भाभी नी किसे की। बाबू, कौन ताड़ेगा? इसी बात करण लाग रहा है। तो तू तेरा ढूंढ बसा ले ना उड़ै जाके, बस जिब कहूँ सूं आच्छी कहूँ सूं, न्यू कोनी कहंदा। बाबू, एक बै कुहा ले, चाहे 100 बै कुहा ले, मैं कोनी जांदी ओड़ै। बेटी यार, तेरी पार कोनी पड़ेगी, तो मैं तन्नै ठीक कहूँ सूं, और आपणे बटेऊ लेण खातर आ जाएगा, लाडो तन्नै घाल दूंगा। कौन जावैगा बाबू? मैं कोनी जाऊं ओड़ै, और उसतै लेऊंगी तलाक, और किते ब्याह दे मन्नै। ये किसी बावली बात करै सै? या कोई छोटी सी बात सै के न्यू कह तलाक है? उनमें किमे कमी हो माणसां में जिब कह्या करै। सारी ए कमी सै उसमें। मेरी सासू चिंडाल पड़ी सै एक नंबर की, सारी हाण लड़ी जा मेरे गेला। न्यू कह सै तलाक लूंगी, ये तलाक लेके ना तू और किसे तै ब्याहूंगा, और इसतै भी खराब आदमी मिलके कड़ै बड़ेगी, न्यू बता दे। बाबू, कोई खराब कोनी मिला, इनका तो दिखा ही था पहला ही। बेटी, तेरी बुद्धि पत्थर पड़ रही सै, ठीक सै, तू करै सै बाळकां आली बात है। और मैं तन्नै ठीक कहूँ सूं, फिर कूणा बड़ बड़ के रोगी, यो टेम लिकड़ जाएगा और समझ जा बढ़िया ढाळ। बाबू, मन्नै किम्मे बात का कोनी बेरा, बस मैं तलाक दुआ दिए ओड़ै तै, और उननै कह भी दिए, इब कल फोन आने, फोन ठाण की कोई जरूरत कोन्या। आए, फोन तो ठाणे पड़ेंगे, न्यू बता, कुकर कोनी ठाऊंगा? क्यों ठाणे पड़ेंगे? ब्लैक लिस्ट में गेरूंगी फोन में सारे नंबर। इसी बात ना करया कर, ठीक सै? और किसी माणस सोन्ना बरगे सैं जमा। तमने लागे बाबू। और पंचायत हो रही थी, वो सरपंच सारे आ रहे थे, न्यू बोले कोई कमी तो बता दो। कमी ही कमी सै सारी हाण, और के गिणाऊं? आए, तन्नै कह दी, उनमें कमी होगी। मेरी माँ धोरै ने मैंने वीडियो बना के भेज दी थी मेरी सासू की। या तेरी माँ सै नाश करावेगी घर का। मेरी माँ ने बेटी का घर बसाया करै, उजाड़्या नहीं करै। तू रहण दे। तेरी माँ तो घणी मातब्बड़ है तेरी। बाबू, तू मेरी माँ खातर किम्मे नहीं कहोगा। मेरी माँ बरगी लुगाई भी सै के उरे पूरे पड़ोस में? ना, तेरी माँ ऐसा है, उस बरगी तो कोई कोनी है। ठीक है, या बात। जो पता के दिख रहा तेरी माँ ने? और बात मान ले, वे तो तमने खारी लागेगी। और तो उठना भारी हो गया मन्नै। पंचायत में जा रहा था जिब, उनकी गलती कोन्या, फिर भी अगले ने पां पकड़ ली म्हारे, और के चाहिए? ठीक सै बाबू, मैं तो ओड़ै कोनी जांदी बस। तो कड़ै गेरेगी, म्हारा सर में खड़ा करेगी आड़ै। तलाक का केस चालण लाग रहा, तलाक दुआ के और किते ब्याह दो, मैं कोनी जांदी ओड़ै। तन्नै तो जिद्दी कर ली सै बात की, बस और तो टाला कर दो, तलाक करवा दो मेरा। आपकी छोरी तो अच्छी कोनी लागदी, अर वे तन्नै तीसरे तिवाड़े के अच्छे लागे हैं। ए, अच्छी लागे जिबे तो ब्याही थी ना, के खातर ब्याहूं रे? बाबू, मैं इब भी समझाऊं सूं, वे काम के आदमी कोन्या। ने बेरा सै के सारी हाण तो उनके ने बेरा नी कित कित की के के बात चाली जा सै। सारी उम्र गळा दी तेरे बाप ने, ठीक सै? सारी उम्र 5-10 साल का और 20 साल का और रह रहा सै, सारी उम्र टाइट में गई सै मेरी, ठीक सै? ये नर्या रहा तेरा बाप है। मेरे एक भी समझ में कोनी आवे, और जो तेरी माने ना उसने समझा लिए। तू ही को मानदी, और कौन मानेगा मेरी, न्यू बता दे। तू तो मान ले। तो मेरी के गलती सै? अगले की गलती तमने क्यों कोनी दिखदी? तमे मन्ने मन्ने कहे जाओ हो। आए, रोटी वो बटेऊ बनावेगा, रोटी तेरी सासू बनावेगी, पानी तेरी सासू ले आओगी, लत्ते बटेऊ धोवेगा, घर की साफ सफाई बटेऊ करेगा। फिर बाबू, पानी तेरा सुसरा ले आओगा। हफ्ते में एक आधे सारी बात बता दी उनने। हफ्ते में एक आधे दिन काम कर लेना, उनका किम्मे कोनी घटे। तेरा के बिगड़ जाएगा बेटी, मैं न्यू कहूँ सूं। मैं बीमार थी बाबू, काम कोनी कर सके के वे? बीमारी में भी मैं करके दूं उनने। तो बीमारी में तेरी सासू ने डग्गा लगा दिया था इतना, न्यू तो सै कोनी भाई, तू जमाए मरे सै। बहाने करके बैठ गई, न्यू बोली, मेरा भी पैर में दर्द हो रहा सै, मेरा हाथ में दर्द हो रहा सै, के कर ले उसका? आज तेरा बाप बैठा सै ना, जीवै है, तेरा धक्का हुआ है, तेरा बाप भी दुनिया में चला गया ना, तन्नै कोई न्यू ना कहा घर बसा ले, ठीक सै? रहण दे बाबू, हाँ। इसी बात ना करे, ये मरण मारण की बात तो त्यार पावे तेरे धोरै। तो मैं तो ठीक कहूँ सूं, कौन बाप न्यू सोचे मेरी बेटी घर में बैठे, और दुनिया न्यू कह फलाणा की छोरी घर में बैठी सै, मैं कोनी चाहता लाडो। बाबू, मन्ने सारी बात माननी सै ना पहला तेरी, मेरी एक बात भी कोनी मान सको आप। बेटी, मानण की बात वा मानूं, या बात मानण की कोनी है जी, कहूँ सूं मैं तो। और काम करदे तेरा जी लिकड़ै है तेरा, और बेटी काम तो करणा पड़ेगा। काम करदा आदमी बेटी माड़ा ना होया करे, काम करण तो ना घर का अच्छा होया करे। देख न्यू कहा करे काम कर अपना, सारा काम सराहवैगा, सारा कुणबा सराहवै। भाई फलाणे कै है ना बहू बहुत बढ़िया आ रही है भाई, भाई देख सारा काम घर का कर ले सै। और एक कोई सी नकटी निर्भाग चली जा और सारा गांव और सारे पड़ोसी कह दे, अरे भाई उसने तो उठ मटेला करया है घर का, वा के घर बसावैगी। बाबू, मैंने भतेरा काम करके देख लिया उनका। आगले आदमी सही कोनी, मेरा के इबी भी उनका ए बोल रहा है, नू कोन कहंदी मेरा। यो खार मन में तै लिकड़ेगा, कोन लिकड़ेगा? मेरा तो कोनी लिकड़ा, मैं कोन जांदी ओड़ै बस। बस, और आड़े भी तेरी भाभी सै, आड़े भी बेचारी वा एकली दुखी होई रह सै। आड़े भी हाथ कोन लगांदी तू काम का। तो और उसकी के धोक मारांगे, काम तो करना पड़ेगा। असली बात नू बता दे ने, मेरी आड़ में काम कोन बना है, या बात है। फिर उसमें के बीच आड़े तने कौन चार चार पांच पांच रोट तने पो के दे देगा? तू उसकी बराबरी मेरे गेला करेगा के बे? बता, ठीक कहूँ सूं? ठीक कहूँ सूं। ना तो आड़े काम ना माँ करे, ना तू करे, बेचारी पे सारा बोझ एकली पे पड़ रहा है। हाँ, बस मैं खेत का भी करे, वा डांगरां का भी करे। मेरी माँ और मैं दोनों जणी खारी लागां, तने वा ए आच्छी लागे है। तू बेटी ब्याही थ्याही छोरी सै, मेरे सारे बैठी ना, छोरा हो तो तने आड़े घड़ दूं तने आडा गेर के ने। हाँ। अरे, हाँ। नू कहूँ था, वो मेरे लत्ते धो दिए थे के? तड़का सी जाके आऊँ एक बार। हाँ, धो रखे हैं। चल, प्रेस भी कर दियो उनके। क्या हो गया? ना तो, किम्मे ना। फिर उदास सी क्यों लागे? आज का काम है, रोज। खैर छोड़ो, आप इन सब में ना पड़ो। आप तैयार हो लो, फिर जाना है आपने। तड़के जाऊंगा मैं तो। हाँ, सॉरी। बाकी एक बात कही थी मन्ने तेरे ते। तेरे याद सै? के? मन्ने नू कही थी, बस तू मेरे आगे खुश रह्या कर। बाद में चाहे पूरे दिन रोओ, उस चीज तै कोई फर्क ना पड़ता आपके। बस आपने हंसते खेलते दिखना चाहिए। आप 2 मिनट घर में बड़ो हो तो आपने सब कुछ ठीक ठीक दिखना चाहिए ना। बेरा है, फर्क हर बात का पड़ा है मेरे ऊपर, लेकिन मैं उन हालातां फंस रहा हूँ। जब उन्हें छोड़ के बाहर ना लिकड़ूंगा ना, तो ये गांव समाज वाले लोग ये मेरे ताने मारेंगे, ये मेरे मुंह के ऊपर थूकेंगे। और मैं कर भी के सकूँ हूँ? जद लग माँ बाप जिंदा हैं, आपां ने ये सब सहना पड़ेगा। तो और मैं ठीक है, सहन लाग रही मैं, मैं किसी ते के कहूँ? मैं तो आप ते भी किम्मे ना कहती। हाँ, शिकायत करे थी शुरू शुरू में, लेकिन इब तो मैंने शिकायत करना भी बंद कर दिया, क्योंकि मन्ने बेरा है इस चीज का किम्मे फायदा तो है कोनी। आप मेरी बात तो सुनो कोनी। जबान दे राखी भगवान ने झूठ बोलण खातर, लेकिन तेरी जो ये आंख सै ना, वो सारी सच्चाई बयां कर दे हैं कि तेरे दिल पे के बीत रही। मानू हूँ, दुख है, और मन्ने भी दुख है, या भी समझा कर तू। किस बात का दुख है आपने? आपके माँ बाप है, आप समझा सको उनते, आप तो आपकी भाण ना समझाई जावे। बेरा है, जद बालक होना है, तो बालकां को मार भी दे, समझ जांगे, लेकिन वे मेरे माँ बाप हैं। तो माँ बाप सै तो मैं किम्मे ना लागती के यार? हद होया करे, जब भी कह दे बस वे मेरे माँ बाप सै, उनने मेरी गलती माफ कर रखी है, इसके अलावा और कुछ? यार मैं भी तेरे पीछे आ रही हूँगी इस घर में, मेरी कौन सुनेगा, नू बता दे मन्ने। यार मैं सुनूंगा। तो सुनण तो ना लाग रे, मैं घुट घुट के मरूं के, नू बता दो। किस ते कह दूं मैं? ना माँ सुनती, ना पूजा सुनती, अर बाबू ते तो मैं कह कह दूं। अर आप ते तो बात करना ही बेकार है। इतना बुरा हो गया हूँ? अर सच है, मैं हूँ भी बुरा इंसान, जो ना तो तेरे ती कुछ कहंदा, ना अपने माँ बाप ती कुछ ना कहंदा। मेरे ते क्यों ना कहते? सब कुछ तो मेरे ते कहने लाग रहे। हाँ पूनम, माँ जे कुछ भी कह दे, चुपचाप सुने जाइए, सामने ना बोलिए। और हाँ, जो भी है, बस किसी ते कुछ ना कहना, हंसता रहना है। जब भी मैं तन्ने देखूं, बस मुस्कुराहट के साथ दिखनी चाहिए ना, यही चीज है ना। एक बात बता, तू थारा घरा रहा करती, तेरी माँ तन्ने डांट भी दिया करती, तेरा मार भी दिया करती, फिर भी तन्ने घरा रहना था। क्यों? क्योंकि तेरा घर कोई और कोन था। लेकिन जद तू एक बहू बनी, तन्ने वे चीज बेकार की लागण लाग गई। मेरी माँ है, तेरा मार भी दे है, तो या बात सोचा कर कि वा मेरा अच्छा खातर मारा है या मेरा अच्छा खातर कहण लाग रही है। सुन, जब ते मेरी माँ गई है ना इस दुनिया से, मैं नू सोचा करती, मन्ने इतनी कमी महसूस होया करती माँ की। और मैं हर बार बस वो ही माँ का प्यार ढूंढने खातर मैं इस माँ ते कदे कुछ ना कहूँ, ना कदे सामने बोलूँ। क्यों? क्योंकि बस इनमें मन्ने मेरी माँ दिखे है। मैं नू सोचूं, जन्म देने वाली माँ तो चली गई मन्ने छोड़ के, कम से कम ये तो है मेरे धोरे, मैं इन्हें खोना ना चाहती। और आपने? एक बात बताऊं, मैं बहुत पहला मर जांदा, लेकिन मन्ने तू दिखे है, तू मन्ने समझे है, तू मेरी कदर करे है, मेरी इज्जत करे है, लेकिन ज्यूकर मेरी माँ और मेरी भाण चाल रहे हैं ना, मन्ने बहुत पहला मर जाणा चाहिए था। पागल हो आप, के बोलण लाग रहे हो? कम से कम मेरा बारा में तो सोच लो, आपके किमे हो जाएगा तो फिर मेरा के होगा? यार, मन्ने खुद पर गुस्सा आवे है, मैं किसा पति हूँ जो अपनी पत्नी की खुशी नहीं चाहता, जो उसके अच्छे खातर नहीं सोच सकता, अर जो उसकी खातर अपने माँ बाप ने कुछ नहीं कह सकता। तो यार, मन्ने लानत है खुद पे। कई कई बार तो मन्ने इसा लागे है यार, तू किसा आदमी है, तू आदमी कहण के लायक ए कोनी। ना ना, इसी कोई बात कोनी, मैं समझूं आपकी मजबूरी। अर कोई बात ना, माँ बेरा ना आजकल समझ जाएगी माँ, छोड़ो इन बातां ने। कोनी समझे स्याणी, जब समझणा होंदा ना, तो उस लुगाई ने पूरी दुनिया देख राखी है। उस लुगाई ने वे चीज देख राखी है जो कि हकीकत में होया करदी। अर लेकिन फिर भी वा लुगाई एक टाइम आणे के बाद में, सासू बनने के बाद में वे काम करे है जो उसकी सासू करया करदी। मन्ने देखोड़ी है मेरी माँ। माँ लड़ ले, मार ले, उस बात का दुख कोन्या मन्ने। माँ मेरा के चाहवे है कि मैं या घर छोड़ के चली जाऊं, तेरी जिंदगी ते चली जाऊं। नू बताओ, मैं आपने किस तरह छोड़ सकूं? आपके सिवा और कौन है मेरा? मेरा भी इस दुनिया में तेरे सिवा कोई कोनी, बस मेरे बाप ने छोड़ के, जो मन्ने समझे, तन्ने समझे है, और इस घर के हालात समझे है। माँ तो कहण लाग रही, आपका दोबारा ब्याह कर देगी, आपका तो घर दोबारा बस जाएगा, पर मेरी तो दुनिया ही उजड़ जाएगी। बेरा, अगर तू इस घर ते चली गई ना, तो मेरा शरीर इस घर में हांडेगा, लेकिन जो मेरी आत्मा है ना, वा तू अपने बाजू का बांध के ले जाएगी अपने घर में। मेरी आत्मा बस तन्ने याद करती रहेगी। अगर मेरा दूसरा ब्याह भी हो गया ना, तो भी मैं कदे उसका नहीं हो सकता, क्योंकि मन्ने बस तेरे ते प्यार है। अर मैं या चाहूँ हूँ कि जिंदगी भर मैं तेरा बन के रह जाऊँ। अर भगवान ते मेरी हर दिन या ही दुआ रहे, हे भगवान, मेरे ते हर जन्म में तेरे जिसी पत्नी मिली हो, तेरे जिसी के तू ही मिली हो। चाह्या ना चाह्या ते किमे ना होवे, लास्ट में होणा वही है जो माँ चाहवे है। जे माँ नू चाहवेगी ना कि मैंने इस घर ते जाणा है और आपका दूसरा ब्याह करवाणा है, तो माँ यही कर के रहेगी। स्याणी, टाइम पे भरोसा रख, टाइम घणा बलवान है। अर टाइम हर इंसान ने बलवान बनण की ताकत देवे है। एक दिन आवेगा, यो टाइम बदलेगा, यो समय का चक्कर है, यो किसे खातर कोनी रुक्या करता। कब आवेगा? 2 साल तो हो गए। पूनम का आण का टेम हो रहा है, आ रही होगी। पूनम है, पूनम है। क्या हो गया? राम राम। राम राम। ठीक है। पूनम है तो भीतर बड़ जा रै, ईब क्या हो गया? ना चाची, इसी कोई बात कोनी, चल भीतर, मैं तो देखूं थी कोई है कि ना, न्यू गेट खुला है। राण दे तू। क्यों? सब जाणू मैं, तू आड़े के करण आवे है? के बात चाची, तू न्यू किस तरह कहण लाग रही है? मैं के कदे थारे घर ना आई कोनी? तन्ने सारा बेरा है, घर ना आओ ना तो सौ बर बढ़िया तरिया बैठ के बात कर, मेरे ते मिल के जा, हैं? तू आड़े घेर मां के उसते मिल के ना दो धुतरे ला के ना चली जा से। चाची, तेरा गलतफहमी हो रही है, मैं थारे अलावा दूसरे क्यों लाऊंगी? सारी बातां का मन्ने बेरा, और मन्ने के सारा गाम ने बेरा। हाँ, आगी ना असलियत पे, सारे गाम ने बेरा, गाम में ढिंढोरा पीटण वाली भी तू सै। देख चाची, हद में रह के बात कर, ज्यादा ना तू सिर पर चढ़ा मेरे। अच्छा, सिर पे तेरे चढ़ रही हूँ, तेरा सिर सै के मैं 24 का चौतरा जो इस पे नाचूंगी मैं। चाची, मैं तो न्यू आ जाऊं भई दो घड़ी राजी खुशी पूछ के चली जाऊं। राण दे तू, राण दे, मन्ने बेरा है, किसी राजी खुशी पूछ के जाया करे तू, हैं? सारे गाम की उसकी बता जा, फिर वो हमारे सिर पर नाचण लाग जा। न्यू बता, के चुगली कर दी मन्ने? कौन सी बात है जो तन्ने बतावे वा? अच्छा, तू कह के भी जावे है उसने, अब तू बताइए मन्ने अपनी सासू ते। मैं क्यों कहूंगी और मैं क्यों चुगली करूंगी? मन्ने अड़ास भी किया, थारा घर अलग, म्हारा घर अलग। वो तो आड़े के डोके देण आई है, म्हारा अलग, थारा अलग, हैं? सारे गाम की तन्ने आड़े इसी तिसी करवा के धर रखी सै, सारे घर में देखो, ऐसा घर बसवा रखा है तन्ने, हैं? क्यों? मन्ने कौन सा उजाड़ दिया? सारे उजाड़ रखे हैं। देख, ये म्हारा नंबर बांध रही है उजाड़न ती। चाची, उजड़न आले तो आपे उजड़ जे, ना मेरा हो जे। के कहूँ, सारी लुगाई मेरे धोरै आके बैठे, तो जलन तो होवेगी थारे। ये तेरे धोरै कौन आके बैठे? तू दूसरे घर बाहर ना आके खड़ी हो रही, पूनम है, पूनम है, नू आवाज मारण लाग रही तू, है? म्हारे ते भी मिल लिया कर कदे, के बात करण आई तू? के बात? तू पावै जे तेरे कन आंदी कोनी मैं। कड़ै आवे तू, है? धरे ने चाची, परसों तो मिली ए थी मन्ने। फिर चाची की आवाज क्यों ना लाई? तन्ने पूनम पूनम ढिंडोरा पीटण लाग रही है। तेरे कारण तो कल गितवाड़ के कवाड़ भी, घेर के कवाड़ खोले छोड़ गई है, खागड़ बाहर इसी तिसी करके सब क्या है की। वा गलती उसकी है, मेरी थोड़ी है। मैं बात तू लावे है उसने। देख, परसों वा मिली थी मन्ने, चौथे की बात है, चौथे मिली थी। मैं बोली, "चाची है, चाची है।" बोली, "चाची कोनी, पूनम है।" आज मैंने पूनम पूनम कर दिया तो चाची मिल गई। हाँ। बता, इसमें मेरी क्या गलती? उल्टा चोर कोतवाल रटे, अपनी गलती तो तू कदे बताया ना करती। देख चाची, मैं हूँ अपने तरफ तै साफ, बाकी तू सोच ले तेरी। कौन कहा करे अपनी खीर ने कोई फीकी ना बता, तू तो अपने आप ने साफ कर, हैं? हमने भी बेरा तू साफ सै, किसी साफ सै, किसी तू सफाई तारती हांडै। ए, रहण दे चाची, थारे कने तो आणा ही माड़ी बात है, कोई जरूरी कोनी मन्ने थारे धोरे आणा। अखबार में इश्तेहार ना कढ़वा रखे, तू म्हारे घर ना आ, हमने तेरी जरूरत सै, हैं? तू जा सकै, आड़े तो वो रास्ता था, परे ने चली जाती, आड़े के रुक्के मारे थी तू। एक बात बताऊं, पड़ोस में उठ बैठ रखे नी, अच्छी बात रहे। तड़का ने किमी बात हो जे, कोई आपस में आवे ना जावे ने, तो फायदा के इस पड़ोस का? जीजी, हाथ जोड़ूं, किमे बात होगी ना, तेरे आगे तो कोई फर्रे बांटण ना आऊंगा, म्हारे या बात होगी, तू म्हारा सुलझेड़ा करवा दे, हैं? तू सुलझेड़ा कर, तू उलझा और दे, दूसरे खानदान ने पड़वा दे तू। एक बात बताऊं? तू मेरी कहण लाग रही, मैं कहना तो कोनी चाहूं थी, फिर तम इसे हो, सही हो, तेरी छोरी ने क्यों नी घाले तू? अच्छा, आगी ने, ये रंड रोणे रोवै, जब बतावै मेरी छोरी थी सूट भी ना देती पहरण थी अपने, संदूक का ताले ला रही, अलमारी का ताले ला रही, वा तू सिखावै है, बेरा लाग गया मन्ने। वा तो बहुत भली है पूनम, जो उसने छाती पर राख रही, जे मैं बहकाऊं अर नी, कदे धक्के मार के काढ दिया उसने। मैं कुआड़े डट जा, उसकी छाती पे ना बैठी, वा बैठी है तो म्हारे धोरे बैठी है, तू क्यों जले? मैं क्यों जलूं? तू म्हारे घर कने देख क्यों रोती हांडै है? मेरी छोरी आ, कद्दे आओ, कद्दे जाओ, म्हारे घर ना रहो, बता मरे जीवै, तन्ने के मतलब सै? मन्ने कोई मतलब कोन्या। फिर सारा गाम क्यों रोणे रोती हांडै तू? सारे गाम में थारी थू थू हो रही है, जिद करके बताऊं मैं, तू म्हारे कुड़ुम्बा की रेखी। म्हारे तो कोई इतना गाम में थू थू ना रही, पर तू करवा रही सै। मैं? अरे बाबा, न्यू सोचे मेरे अंटिया में ये पूनम आ जा, हैं? पर मैं होण कोन्या दूं इसा। जिसी तेरे में सोच है नी, उसी मेरी सोच कोनी। तेरी सोच जिसी तो हमने चाहिए भी कोन्या। मैं बढ़िया होगा तू उन का फोड़ ले अपने सासू ससुरा का, म्हारे क्यों नाश कराण आ रही है तू? मैं तो नी आऊं नी, पूनम ने समझा के जाऊं। देख बेबे, राम तै रे सारा काम कर, तू तो राम तै करया करे काम, तो थोड़े सो तगाजा तै हाथ चला ले। राण दे तू ना, हरिश्चंद्र की औलाद पाकै, डट जा, धरती पर रुक ले। तू के चाहवै चाची, न्यू बता दे। मैं न्यू चाहूं, तू जीजी म्हारी बहू तै रह दूर, हैं, अपना घर बसा ले, अपने सासू ससुरा की सेवा कर ले, तू म्हारे घर में ताक झांक मत कर, करती हांड। तेरे यो ही बहम है, भाई पूनम ने मैं बहका के जाऊं, या कहना चाहवै? बहम कोन्या, बहम ना पाल्या करती मैं, मन्ने तो हकीकत सै, बेरा सै मन्ने, तू यो काम करे है, अर आड़े के तुम पंचायत ला के बैठ्या रहो, ये लाया लूतरी करो हो। तेरा म्हारी बहू इसी ना थी, हैं, इसी ना थी, वा ई भेद फेर करण लाग गई घर में। तेरा हो रही है गलतफहमी, कोई और बहकांदा वा, तू तो मेरे ऊपर सिर पर न्यू ढंडोरा पीटे है। और मैं हनुमान तो हूँ कोनी जो छाती पाड़ के दिखा दूं। तेरा उचाटी है नी, मैं तो आण की टाल कर दूंगी, उसके गैल बोलण की टाल कर दूंगी। मैं तो 11 रुपया प्रसाद बांट दूंगी, जब तू आणा बंद कर दे तो म्हारे घर ने, हैं? चल, या बात है तो तू बांट दिए। हाँ, बांट दूंगी। हाँ। पर लिख के दे जाइए, अक मैं आऊं कोन्या। और जा मन्ने तू मेरे घर ना आड़े बैठी पागी, तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा। देख ले चंपा तू। चल चाची, या बात भी तेरी खरी है। फिर तो मान जाएगी मैं चुगलखोर कोनी। वो तो सारा गाम बतावै है, मेरी मानन ना मानन तै के है। ले भाई, दोखली बात कर दी नी। तू आवे तो भी चुगलखोर, नी आवे तो भी चुगलखोर। इतना मन्ने जरूरत कोनी। तेरे इज्जत के सारे झंडे बंध रहे सै गाम में, तू किसी सै, एक बात तने सारे घरां का नाश ठवा रख्या सै। मेरे तो इज्जत के झंडे बंध रहे हैं, थारे बदनामी के झंडे टंग रहे हैं। किसी इज्जत है, सबने बेरा है। सबने बेरा है, किसी इज्जत ले हांडै तू। मैं तो बहुत बढ़िया इज्जत ले हांडूं। मेरा तो कोई कहणिया ए कोनी, सुथरी ढाल मेरा घर बसा रही हूँ, मेरे सासू ससुर, मेरे बाबू, मैं तू। अर थारा देख ले। मेरे धोरे रोण लाग रही थी, ये म्हारे तो नाश ठा के धर रख्या है, किसे घरां की म्हारे घर ने आगी। थारा घर देख्या है? ना। तेरी छोरी तेरे घर आ बैठी, तेरी बहू तेरे दुख में पड़ी सै मेरी छोरी, हैं? बता। तो तू इसी भली होंदी तो उसने सुख होंदा। छाती ले रही हूँ अपनी छोरी ने राखण की, हैं? हम राख ले, तू राख ले ना अपनी ननद ने। एक बात तू राख ले ना। जे तू छाती ले रही है घरां राखण की तो ब्याहवे ना रे, कुंवारी राखे जावे रे। हाँ, कुंवारी राखे जावे। वो तो बेटी रे तो किसे घर रही कोना। ले इब राख के देख ली, तेरे क्यों इसी तिसी हो रही है, तू क्यों रोती हांडै है, नू बता दे मन्ने तू। मैं रोती कोनी हांडूं, तड़का ने धी बेटी घर ना बैठी दिखे नी, तो खामखा ही अड़ास पड़ोस के लोग कह्या ही करे। म्हारे ते तो बड्डी तू ही ना है। हमने सारा बेरा है, हमने म्हारी छोरी घर में राख रही है, तेरे क्यों जलन हो रही है, नू बता दे मन्ने तू। ठीक है, मन्ने इतनी बकवास कोनी करनी, ठीक है? तू तो मन्ने तेरी बकवास सुननी कोनी, शुरू भी तू करे और खत्म करके जाती हो तो वो रास्ता पड़ा और चली जा, जा। जाऊं सूं, न्यू पूछण आई थी, घी मिल जाएगा के 2 किलो? या घी की बात तो सांझ कर दी, तड़के तै बकवाद करते, तने या और क्या करूं, तने तो सिर पर चढ़ गई। पूजा। के है? कित चली गई थी? मैं तेरी बाट देखण लाग रही थी। मेरे गैल घेर में चाल एक बार। अच्छा, मन्ने यो ए काम सै के मेरे गैल घेर में चाल, तू के करेगी? बेबे, काम तो मैं ही करूंगी। वो चाट के देख जा, उठे कोना एकली तै, उसका हाथ लगवा आइए एक बार। अच्छा, मन पक्का तू खा कुकर लेवे, वो कुकर भाज्या तन्ने। चाट के देख जा, उठदा कोनी। बेबे, ठीक सै, मैं एकली चली जाऊंगी, पर सारी हाण नू सुणाया क्यों करे तू? तन्ने स्वाद आवे सुणन में, तू मन्ने टोक्या क्यों करे? तो के जुलम हो गया? काम की तो कही होगी। अच्छा, इब तेरे काम मैं करके देऊं? तन्ने क्या खातर ल्या राखी आड़े? धीरे बोल ले, माँ ना सुन। हाथ मत ना लगा मेरे, धीरे बोल ले, इब तन्ने डर भी लागे है? जीजी, बेफालतू क्यों बात का बतंगड़ बना रही है? बात का बतंगड़ मैं कोनी, तू बना रही है। ठीक है, कोनी, मैं एकली चली जाऊंगी। एकली चली जाऊंगी। वैसे कहूं भी किसने हूं मैं? वा तेरी माँ रांड तो मरगी अर तन्ने आड़े पीछे छोड़ दी। सारा जाणे कोनी मैं कौन हूँ। तू नू तो देख ले, तू बोलण के लाग रही थी। ना, तू रे मेरे थप्पड़ मारण आ थी। मेरी माँ ने आ लेण दे, आज मैं बताऊंगी तन्ने। मैं थप्पड़ ना मारी थी यार पूजा, तू नू तो देख ले, मेरी माँ इस दुनिया में भी कोन्या, और तू उसके बारे में कितना गंदा बोलण लाग रही है, छी। गंदा ने मैंने के बोल दिया? इसा नू ए कही थी, वा छोड़ गी छापा म्हारे ऊपर है, तू भी मर जांदी उस गेला। भगवान, सही रहता जब मन्ने मेरी माँ की गैली ठा लेता, कम से कम ये दिन तो ना देखने पड़ते रे। इब भी इतना किमे टाइम कोनी होया, मर जा, म्हारी छाती पे छड़ा हट जाएगा यो। पूजा। के पूजा? तेरी भाभी हूँ मैं, नू क्यूकर बोलण लाग रही है तू? फिर मैं के करूँ, भाभी सै तो भाभी आले काम करया करने। लेबर आवे घिर के ने काम, यो करवा दे पूजा, वो करवा दे, क्यों नौकर लाग रही सूं आड़े? ठीक है, तन्ने काम ना करना ना, तू कुछ भी ना करे, बैठ जा तू, मैं आपे कर लूंगी काम। बैठ जा तू, मैं आपे कर लूंगी। तू टोके क्यों करे, क्यों कहण आई थी काम की मन्ने? तो ठीक सै, माफी मांग रही हूँ ना मैं तेरे ते, गलती होगी। और फिर ना, तू माफी मांग रही सै, मेरे कानी तन्ने थप्पड़ क्यूकर भाक्या, नू सोच तू। पूजा, देख, इतना गुस्सा ठीक कोन्या। तन्ने भी अगले घर जाना है, घर बसाना है, थोड़े बहुत लखण ले ले। वो मेरा अपना काम सै, लखण ले ले। तू कौन है मन्ने लखण देण आली? तन्ने है लखण? बोलण की तमीज सै तन्ने? ठीक। सारी हाण ये आंसू टेरे जागे, सवेरे पहली उठते ही लागे रोण ने। म्हारी घर में इसी कलियार आ रही है। के करूँ तो ना रोऊं तो? तम सीधा मुंह बात भी ना करते मेरे ते। मर जा किते, के करूं? क्यों मर जाऊं मैं? तू और माँ समझते क्यों कोना? के समझां तन्ने? के समझां? अपने घर में भी कोन जानती तू, आड़े पड़ी रहे सारी हाण। इसा है वो तेरा बाप है। बाबू ने बीच में क्यों लावे है पूजा? अपने दोनों की बात चल रही है ना, मेरे तक ही सीमित रहे। तू क्यों लड़ा करे मेरी माँ गैला? हैं? जद क्यों लड़ा करे तू? मैं कित लड़ूं माँ के? कित लड़ूं? मैं माँ ते कदे कुछ ना कहती और ना मैं तेरे ते कहूँ। देख, तू प्यार ते रह लिया कर, अपना घर है। प्यार ते रह लिया कर। पड़ोसी तमाशा देखे पूजा, क्यों रोला करे रोज की रोज? तू दिखावे तमाशे ये रो रो के ना, नू सोचेंगे बेरा नी इसके लग के करे है। ना, मैं किसे ते किमे ना कहती। तू अगर नहीं ये बात ना तन्ने बाहर ना जाके बता दी ना तो दिखा ना घेट में गूठा दे दूंगी। ना, किसे ते ना बताऊं मैं। किसे ते ना बताऊं? मन्ने बेरा तेरी जबान का। नौ नौ गाड़ी चाले बाहर जाए पाछे। के कर दिया मैंने इसा? क्यों करण लाग रहे हो तुम सारे मेरी गैल नू? इब्बे लग तो किमे करया कोनी, नू सोच। प्यार ते बोलण लाग रहे हाँ। जे थारा यो ही प्यार है, फिर थारा गुस्सा के होगा? हाँ, यो अंदाजा लगा लिया कर, फेर बोल्या कर हमने। पूजा, देख, तेरा यो ही गुस्सा है ना, इसकी वजह से तेरा घर भी खराब होया था। और तू मेरे घर के बीच में बोलण की तन्ने कोई जरूरत नहीं सै। वो मेरा घर सै, अपने आप देख लूंगी। तू तेरा आड़े संभाल ले। और तू बोले भी कैसे है? बोलण जोगी सै किमे? के चाहो तुम मेरे ते? हम नू चाहवां ढंग से चुप चुपाली रह के काम कर लिया कर आड़े। तो दो रोटी खाणी है ना। बता पूजा, मैं थारे ते बोलूं भी ना के फिर? टेम सर की बोल्या करे, किमे काम होवे जदे, ये कोनी, चाल वो काम करवा दे, नू करवा दे। ठीक। काम तो बनता कोनी। तो कौन करे काम, मैं ना करूँ तो? किसी बात करे पूजा तू? मेरा दिमाग खराब मत ना करे तू। तू तो मेरी बाण बरगी है, तन्ने तो माँ ते समझाना चाहिए, और तू उल्टा मेरे पे ही। के बाण बराबर है? मैं तन्ने बाण है, दूर दूर भी कोनी। आई चाल के आड़े। मन्ने तो पहला ही कही थी मेरी माँ ने, किसके गैला ब्याह करे है कलियारी सी। पूजा, कम से कम नू तो देख ले, तेरी वजह ते तेरे भाई का घर खराब हो जाएगा। नू ना कर पूजा। मेरी वजह ते मेरे भाई का? तेरी वजह ते होगा, तेरी वजह ते। सारी हाण लड़ी जा है। देख, बर्दाश्त करण की ना हद होया करे, और वो सारी हद पार होती जा रही है। तेरे तो फिर भी समझ में कोनी आवे, पार होती जा रही है। एक्टिंग कितनी ए करा ले, रुआ ले तने कितनी ए, नू कोनी थोड़ा बहुत ध्यान काम में दे ले। कोई अपना आप ते ना रोना चाहे, पर हालात अर इंसान मजबूर कर दिया करे आदमी ने। नू सोच, अच्छे घरां में आ रही है, सुख की दो रोटी खा रही है, नी तन्ने कोई एक टुकड़ा भी कोन दे। और हम तेरे आगे सारी चीज तैयार रखां। ठीक सै बेबे, सारी गलती मेरी है, किसे तै कह भी के सकूं हूँ। जब मेरा आदमी सुणन लाग रहा सबकी, तो मैं तो सुणूंगी। हाँ, या बात नै दिमाग में बिठा ले, आगी समझ में? और आगे तै मेरे ती बोलण की जरूरत नहीं सै। ठीक सै, कोना कहूँ। और मेरी माँ खातर चाय बना दी के? एक घंटा हो गया तन्ने कहंदी ने। दे आई थी मैं माँ तै चाय। दे आई थी। और वो घेर का काम ना, तन्ने कद कही थी, सवेरे उठ के तू के उरे गोबर खाण गई थी के? मैं कर आई सारा काम, बस थोड़ा बहुत बच रहा है, मैं इब जाके कर आऊँ। फिर ओड़े क्यों खड़ी सै, थोड़ा बहुत बच रहा है, तो रोज कह कह के भेजनी पड़े ओड़े। जा रही हूँ पूजा। जा रही हूँ। जा। खिद ले ने, लाग रही आड़े आंसू टेरणे। यो ए रसोई का हाल कर रख्या इसने, सारे बर्तन खिंडा पिंडा के रखेगी। भाभी रोई ने छाती फूक के धर रखी है, बेरा ना कद में मर जाए। खड़्या हो ले ने, सोण लाग रहा है। क्या हो गया? इतनी शांति मन्ने हो तो मैं बड़ के सो जाऊं। तो किमी बात भी तो होई होगी। बात भी होई होगी। तेरे पूछण की फुर्सत सै कि बात सै कि ना, घर में के चल रहा है? तो मेरी सासू की छो में बोलै सै, बात को बताऊं ने। हाँ, मैं छो में बोलूं हूँ, तू तो कदे बोलता हो ना, इब क्यों तू सर पर चढ़ रहा मेरे, हैं? फिर काची नींद जगाया तू। सोए जा तू। भट भट बाजी जाएगी। हाँ, मैं बाजू हूँ, तने मैं ए दिखूंगी। गलती होगी तो बहू की गलती होती जब भी तने मेरी गलती दे, गाम गलती करता जब भी तने मैं ए दिखूंगी। और तू कर काई होगी कि मैं बाहर रोले, जब होया होगा कि मैं ना कि ये मैं। जबान ने ना काची ढाल चलाई जाइए, बात ना बताइए, घुमाई जाइए जलेबी की ढाल। सुन ले, मैं इब घेर में जा रही थी, वा आई चंपा। चंपा जानता होगा? हाँ, जानू सूं। हाँ, वा आई। और आके ने, पूनम है, पूनम है, नू रुक्के मारे, छका के वा ए जावे है, जब तक घर में ही ऊट मटीला ठा रख्या सै। फिर गोड़िया तो दे ले रोड़, के वो सै उसका चंपा का, घर दे रोड़, बता। जी तो ऐसा करे था, यो एक काम कर दे, देख, वो बहू के काम दे, केले के छुलके दे, क्यूकर पड़े सै, हैं? आड़े का झाड़ू पोछा भी ना करती। अरे इस बहू ने तो घर घाल रखी सै। मन्ने ना बेरा घाल रखी ना घाल रखी है। तू पसंद करके आवा सै, मन्ने कुछ फूकू थी, तने मन्ने ले चाल ना, मैं चल्या जाऊंगा। लुगाई जाती सुथरी ना लागती। अरे के नू बेरा पाट्या था भाई, आई सी लिकड़ेगी। जी दोनों का बढ़िया सा, सारा काम करेगी, बोला काम की कुहाने ना करवावे। कुहान ना करवाई, करवा रखा है ना, अपनी छोरी ने देख के भी राजी कोना, इतनी हर्या आ रही है हमारे घर में। और तो की मेरे पे सोमबीर का जोड़ा हा मिला था सही, मान लिया भाई छोरा भी ठीक सै और या भी ठीक सै, लांबी लूंबी अपन ठीक सै। जोड़ा मिला ले तू, तेरा मेरा जोड़ा मिला था, हैं? फिर भी तो आ गई तेरा, लेकिन तेरा बसा दिया, बसा दिया अरे तेरा। जोड़ा ना भी मिले रहा, मिला ना के हो रहा, इतनी लांबी होगी थोड़ी घणी, उस तो के हो गया? लांबी लूंबी हो रही सै, वा रही ऊँटनी। बता। हैं? सोमबीर का जोड़ा मिलाओ था तू, म्हारे घर में नास बता दिए, चंपा करा दी है, उससे की पैड़ा पैया चल रही है। सारे गांव के इसी तिसी करके रखे इसने चुगलखोरी में। ते क्यों बड़न दिया करो, मत या क्यों सुनू सुना। मैं को आज मेरे थैगी, वा तो सोची होगी ना, वो पूनम जा रही होगी घेर में, हैं? और मैं पागी। अरे और बोल ना दे, पूनम, पूनम, नू। अरे बड़ी बात तो घणी या सै ना म्हारी, वो क्यों मानना है? नाज खास से बता, वा क्या के कह देगी, उसका चक्कर में म्हारा घर समझाऊं ना उसने, समझाऊं, मानती कोना। न्यू कह, मन्ने तो इसी कोई चुगली ना करी उसके गैला बैठ के ना, तो वा के करना हुआ रोज रोज उसके गैला घेर में बैठे। हाँ ठीक है, अपना काम ते काम रखना चाहिए, बता। सारे गाम ने बेरा सै, या कितने झंडे बांध रही सै, उके सासू ससुरा की सेवा पानी करे है वा। आजकल या भी इसी हो रही है, सुनाइए ना करती, काना पै तार जा सारी बातां ने। तो वा फिर जिसी न्यू कहा करे, जिसी वो करेगा ना, अगले सुनेगी, उसे लखनी से मस। हाँ, तो करण लाग गई ना। बस है। हैं? ना, पहले शुरू शुरू में आई। देख ले, ये बैठक में कै दिन हो गए झाड़ू पोछा करे, हैं? अब मैं अपनी छोरी आई उड़ी तो वा तो कर देगी, तो कर देगी ना, तो ये झाड़ू पोछा हो जा, तो मन्ने कह दिए तू। फिर कह दूं जाकर ना, झाड़ू पोछा कर दे। मम्मी जी, काल परसों तो कर आए था, नू करेगी पता। अरे काल परसों तो रोटी भी खाई, रोटी रोज खानी पड़े है। या रोटी खावा है, या देख वो तो ले। सै कौन है? बेरा ना भगवान जाणे के हो रहा, के न्यू होणा चाहिए भाई। म्हारा घर सै, साफ सफाई करे, घर एक मंदिर हो सै। हाँ, और बहू के हाथ में हो सै घर चलाणा, ले भाई, बुड्ढा बुड्ढी की सेवा करे, अच्छा लागे सबने। सेवा? सपने में भी मन्ना सोचे म्हारी सेवा हो जाएगी बुढ़ापे में, समझ में आगी? तेरी सेवा मन्ना करनी है, मेरी सेवा तन्ने करनी है, और तीसरा तेरे लिए कोई ना सेवा करके जा। और छोरा भी होगा तो कल उसे की सुनेगा, म्हारी छोरा भी ना सुने। आजकल बहुआं के चंपे में इसे आ जा हैं, अक म्हारे माँ बाप ने कौन पूछे, कोई ना पूछता। अरे स्याणी सेवा करें तो ठीक, नहीं तो चाल ना कमाए खा लेंगे, देखी जाएगी। और के बना तो तन्ने तो भूखी मार। मैं तो न्यू देखूं, बुढ़ापे में के सुख देखांगे हम, के सुख देखांगे? ये देख ले, दूसरे ही सिखाई हम आके अपने घर का नाश कर रहे हैं। इसका चंपा का खसम ना कहूंगा, कह दूंगा, भाई तेरी बहू ने समझा लिए, महारानी की जरूरत कोन्या। ठीक सै। वो की सुना है वा? वो की सुना है के वा? चंपा के खसम ना कहेगा तू, वा सुना है? वो के सिर पर जा है बात करती करती, उसने तो एक लाठी धरा है, एक ठावा है। तो यो ए काम सै ना, तू का होगी, रमा हो ना, मन्ना बताई दिए, दोनों जने घट देंगे उसने, कदे ना होगी। और की करांगे? तू तो राण जी। यो इलाज है। न्यू गाम में न्यू होगा के उसने पीट दी वा, मैं एकली भतेरी, तन्ने दिखूं ना मैं भतेरी, लंबी ठाडी तो भतेरी। ये वो चंपा, चंपा जीभ रगड़ दे, देखी जा रहा काम है। बस वो ये हाली में खींच गई, और फिर भी न्यू कहा थारे, एक बात और कही उसने, अब थारी इज्जत के, थारी ते बदनामी के झंडे गड़ रहे हैं गांव में। हमने के मारी, हमने के किसी की छोरी बैठा के आड़े घरां बैठा ली, ले आके न मारी, म्हारे क्या बदनामी हो रही है? देख ले तो तू उसकी बात देख ले, के बोला सै। न्यू तेरी बदनामी हो रही, किम्मी कोन तू हांड को खांदी की। न्यू देख ले, बुलवाई किसने, किसने बुलवाई? ये पूनम ने, या ना सुनती किसे की भी, इसने बुलवाई वा, ये उठा बैठी करी है, मन्ने हजार मना दी, उस धोरे मत बैठी। कोन्या बैठूं मम्मी जी, कोन्या बैठूं, ये देख ले। ये कोई छोरा ने कहूंगा, कह दूंगा, भाई इसका तो रुआब हुआ उसकी, और उसने या नहीं, ना बोल लगी, ठीक सै। घर बस जाएगा भाई, ना उजड़ेगा खामखा। ठीक। उजाड़ेगी, देख लेगी, अपना उजाड़ेगी। म्हारा तो किसना, इसके बसर तो मैं बैठूं कोन्या, पर मन्ने न्यू अपने छोरे के ना देखूं सूं बस, और क्या मैं बात कोन्या। अरे छोरे की शर्म हमने मारे सै, ना हमने किसी शर्म मारे है, ना हम सुन ले किसी की। आज तक हमने सुनी ही कोन्या किसी की। अरे के मैं कह दूं तो ना, माँ, मन्ने तो कुछ ना करया, मैं तो उधर बैठी कोन्या, बस हूँ राजी खुशी आ गई थी। और फिर सारी बात करके वा चंपा, वा बोली भाई रोई रांड, बोली के मैं तो घी की बूझू थी, जो बात कहण आई थी वो तो भूल गई। मैं तेरे वो लाल उतरिया तो आता तो तू घी की बूझे। न्यू तो घी म्हारे पाव सै के देश का घी सै, और किसे गली घी है? बहाना चाहिए ना, भीतर में घर में बड़न का बहाना चाहिए। मेरे तै ना बैठ के बात करके जाती दो घड़ी, हैं, उसके भीतर में बड़ी रही पूनम के में। और घी यूं बूटा सै, 1200 रुपये किलो हो रहा सै। ये होते ये होने चाहिए, पता। ये वही बात सै, गूं तो दाना छान के खान के सै, ये घी मांगते हांडे सै। डिब्बा वाले घी, डिब्बा वाला घी खां सै, बात कर देसी घी की। इसा काम हो रहा सै, मैं दिखाऊं ना घी। छोड़ इन बातां ने, इतना दिमाग खराब हो रहा बहुत घणा। वो चाह की घूंट भी ना मिला हमने तो, कोई बात ना, वा भी देखी जाएगी, मैं प्या लूंगी तन्ने भी चाह। वो न्यू कहूं थी, उसका देखा ना पूजा का, वो भाई के करना सै। मेरा तो इसा जी करै अपने घर आए राख लूं, सुख शांति तो रही रहेगी, पर कदे या ना काल ना कह दे, अक छाती पे बैठा दी। मैं तन्ने बताऊं देख, छोरी तो राजे महाराजे ही कोन खटा करे घर में। उन तै बात एक बार करी थी, जिब्बे बेचारे न्यू कहते हम आ जावांगे, ये छोरी ने पाक मन धरया, न्यू बोली बाबू, मैं तो सने जाए कोनी उड़े। और क्यूकर चली जा, क्यूकर चली जा, न्यू तो बता। सीळी बात कर ले। सीळी बात ना होया करे इसी से। उनका तो ना गुट्टे की देना जब मानेंगे भी, वो ना माने। उनने पंचायत करी थी, हमने उड़े ना गलती मान ली थी उनने, छोरी ले जावांगे। वे गलती मानना है, वे कदे ना माने, गलती मान के फिर काल ने वे काम करेंगे इसकी गैल। तो एक बार तो कोशिश कर लिया। कोशिश करे में म्हारी तो जिंदगी लिकड़ जाएगी। मैं तो सोचूं अपने घर ही राख ले, देख। हाँ, तू चला लिया पाळी, घर राख ले। घर में तो बैठा लेगी घर में। बैठी रहेगी जब ती मैं जिंदा हूँ, मैं बैठा लूंगी। नहीं, तन्ने भी खटक के लिए है। तेरे भी खटक गई। ठीक है, थोड़ी खटा हुआ घर में। खटा हुआ है, खटा देगी। बात करी जागी। तेरी चाले, तू फैसला करी घर का। ना, उन्हें काल ने गोली दे के मार देंगे, जब तू क्या कर लेगा? कितने कौन मारा कोई? तू मार दी मन्ने। बहुत, मन्ने क्या कर दिया तेरा, है? तू मन्ने गोली दे के मारा, तेरा बसा रही हूँ। बस तेरी लड़ाई मचा कर दी फिर भी। सब की हो सै घर में दो भांडे खुड़का। लड़ाई मचाई ना तो तन्ने मचाई, मन्ने लड़ाई ना मचाई घर में कदे भी। तू सांपां की माँ सै, तेरा तो देख ले, जबान संभाल के बात कर ले। हाँ, यार, ना कर, बढ़िया रह, ना तो कदी खसना रे। हाँ, दिखा ले। 2 मिनट में। तू भी निचला पड़ा है। जो फैसला करे नो मेरा होगा, ठीक सै? हाँ। कोई नहीं, दूंगा मैं इस घर में सही आदमी है। कोने दूं। तेरी चाल, देख रही तेरे। नाश होगा घर में। हाँ, नाश होगा। तू बस है। रहण दे तू। दूसरी है नू बताओ चंपा, इसी तेरी जबान निचली कोन्या। मेरी जबान निचली कोन्या, मन्ना मेरे भीतर में मत कमी काढ, अपने भीतर में देख्या कर, हैं? तू फैसले कराता हांडै है, यो एक फैसला तो घर के ना सुलटते तेरे तै। तेरा भीतर साफ सै के, नू बता दे ना। ना, मेरा भीतरला काला है, तन्ने कच्छी नहीं तेरी क्या है? और ये छोरी घर ना बैठी सै, ना छोरी घर ना बैठ जा। बैठ, माँ मेरी वजह तै बैठी है, मैं न्यू कह दूंगी, तेरी वजह तै घर ना बैठी, तू मान जाएगा? मैं क्यों मान जाऊं? क्यों मान का है? तू ही कोनी घालदी छोरी ने। मैं ना घालती। और कौन सा है? लक्षण कोना, मैं जे घाल दूं तो। हाँ। छोरी ने मैं तो अपनी छाती पे बैठा लूंगी, मेरे जे वो बस। अपने टाबर की सर मुंडे को लागे, ठीक सै? हाँ। तन्ने सोचती हो। पड़ा रहा, हाँ, करते तो बात कर ली ना, मतलब। चलिए जा। हाँ भाई, के कहो था? न्यू कहूँ था, इस घर में के चाल रहा है? के चाल रहा है? तू भी भाई घर में रहवै, तने बेरा कोनी? मने बेरा पाटण दो तमे। तो इसा किमे होया भी होगा भाई। देख बेबे, इस घर में रहवै है, तेरा घर सै, मने कोई दिक्कत नहीं। जुकर तेरी भाभी तै बोल्या करदी, चल ठीक है, मान ली उसकी गलती थी, तू कर लिया करदी जो कुछ भी था, लेकिन जो तने आज करया है, तने नहीं लगता वो गलत सै? भाई, मैंने के गलत करया है? इब माँ बापू खातर किम्मे किम्मे कहोगी तो कौन सुनेगा? कोई कोन सुने। अच्छा, इब न्यू बता दे, मैं तेरे तै बड़ा हूँ, छोटा हूँ? भाई, तू मेरे तै बड़ा है। अर जो मेरे ब्याही आ रही, वा तेरे तै बड़ी है, छोटी है? वा भी बड़ी है। तो फिर तन्ने देख, तन्ने उसके ऊपर हाथ ठा के जो गलती करी है, वा गलती तेरी माफी के लायक नहीं है। अर मानू हूँ, उसमें सौ कमी है, माँ भी कहवै है, तै भी कहवै है, थारी बात मान ली मन्ने, लेकिन इतनी कमी भी कोनी उसमें कि थारे तै ऊंची बोले या गलत बोले। जै सहमी तै ताम जवाब दोगे, तो उसमें इतनी हिम्मत कोनी कि थारा सहमी तै जवाब सुलटा दे देवा या उल्टा दे दे। भाई, तू उसके कहण पे मेरे कानी थप्पड़ बाके आज तने। उस पर कहण पे कोनी, जो उसकी आंखां में आंसू थे ना, उसने बताई मेरे ती। वा तो बताण के लायक ए कोनी, वा तो बतांदी ए कोनी मेरे ती। दिन में के के उसके गेला बीता है। वा डोंडरे करी जावै आधी हाण भाई, उसने किमे काम की कह दे ना, जब ए रोण लाग जागी। बेबे, जितनी उसने तू कोन जाणदी, उस तै फालतू जाणू हूँ मैं। किसी है तेरी भाभी, किसी ना है, मैं जाणू हूँ। अर किसकी गलती है, किसकी गलती नहीं हो सकती, इस बात की भी जानकारी मेरे ती है। भाई, वा तेरे तै फालतू म्हारे धोरे रहवै है दिन में। सही है बेबे। अगर मन्ने मार भी दिए तेरे ती, तो लोग तो नुए कहेंगे, भाई ने घरा बैठी थी बेबे, जा तो मार दिए, लेकिन तू तो इसी इज्जत ने समझे कोनी। फिर ठीक है भाई, तू तो अपनी लुगाई की बात मानेगा, हम के लागां तेरे? किमे कोन लागदी, ना माँ लागदी, ना बाबू, ना मैं। वाए लागे सब किमे। सब किमे लागो हो मेरे, लेकिन एक दिन आवेगा, उस दिन तामी मेरे कुछ नहीं लागोगे। मैं हर रिश्ते हुए तोड़ दूंगा थारे के लिए जो मेरे ती बंध रहे हैं। फिर आज तक क्यों कोन बोल्या भाई? तू आज ए तोड़ दे, उसकी बात मान ले ना। बेबे, कितनी हद पार करोगे तामी? ना तो मैं माँ ने कह सकदा, ना बापू ने कह सकदा, ना तेरी भाभी ने कह सकदा, लेकिन तू तो मेरे तै छोटी है, तेरे ते तो समझा सकूं हूँ। हाँ, मेरी घेटी में गूठा दे दे, मन्ने मार दो, सारी गलती मेरी ही पावेंगी। ना बेबे, तै अर माँ कट्ठी हो जाओ, अर मेरे अर तेरी भाभी के गल में रस्सा घाल दो, अर टांग दो किसे झाड़ी के या किसे पेड़ी के, मर जावांगे मामी, फिर शांति तै रह लियो इस घर में, थारा ही राज रहेगा। क्यों, तने घर तो बसाणा कोनी अपना, है? वो बटेऊ रोई जा, रात ने 11-11 बजे मेरे तरफ फोन आवे, नु कह रिश्तेदार, म्हारी गलती के है, गलती बता दो। भाई, उनकी गलती है। वे अपनी गलती कोन बतांदे भी हमने के खोट कर रख्या है, सारी मेरे पर बात डाल देंगे। अच्छा, उनकी या गलती है कि 10:30 बजे तू कहेगी मन्ने या चीज चाहिए है, वा ये चीज तने ल्या के देते हैं, या गलती है उनकी। फिर उनका तू कहेगी माँ तने चाह बनानी है, मेरी खातर भी बना दिए, अगर वा माँ तेरी खातर चाह बना दे है तो गलती उनकी है। फिर भाई या तू कह दे है कि बाबू घरां ना आइए तू और अपने घेर में रहिए, तेरा बाबू घर में ना आवे, या उनकी गलती है। फिर उनका फर्ज बना है, वे मन्ने लेके जा रहे आड़े ब्याह के ने। हाँ, तो तेरा ही फर्ज बना है, तेरा के फर्ज बना है, नु बता दे। फिर भाई सारा तू इसी लंदन का कोनी ब्याह राखी, तो तन्ने रानी बना के रखेगा। तेरा आगे पीछे 1000-1200 नौकर हांडेंगे। काम तन्ने ही करना पड़ेगा बेबे, काम तेरे करे पैंडा छुटेगा। तेरे करण तै वो घर बसेगा। मन्नै बेरा सै भाई, ये बात नै तू कोन कहंदा, कौन कहण लाग रह्या सै? सारी बात समझ में आवे मेरे, पागल कोन्या मैं अड़े। मन्नै कुछ कही आज लग तेरे तै? जुकर तू आई है, माँ नै जुकर तू राखी है, ठीक सै रह लो, थारा घर है। लेकिन एक बात कह दी बेबे, जद लग माँ बाबू बैठे हैं, मैं खुद नै गलत बताऊं हूँ, अर मैं हूँ भी गलत। मैं वो राक्षस हूँ जो टाइम आणे पर खुद नै धोखा दे दिया करे। मैं वो आदमी हूँ। आज मैं थारी मानण लाग रह्या हूँ, थारे घर क्यां की सुणन लाग रह्या हूँ, सिर्फ इस वजह तै कि मेरे माँ बाप मेरे सर के ऊपर बैठे हैं। आज जद लग वो बैठे रहेंगे ना बेबे, मैं चूं भी नहीं करूंगा। लेकिन एक बात बोल दूं, जब वो घर बसा लिया अंदर थी, तो पूरी जिंदगी सुख तै काटेगी तू, और जब वो घर छोड़ दिया ना तन्नै, तो पूरी जिंदगी बैठी बैठी रोवेगी, आंखां में गूठे दे दे रोवेगी तू, लेकिन तेरी सुणनिया कोई नहीं पावेगा इस दुनिया में। वो तो मन्नै दिखे सै, कौन किसका होवे। आज के टाइम में तो भाई भाई का ए कोनी। हाँ कोनी, सच बोल दे ना तब कोनी, सच बोल दे ना तो जब भाई भाण के बारे में कोनी सोच्या करता। वो अगर हकीकत बयां कर दे ना, जद भाई भाण नै गलत लाग्या करे, क्योंकि मेरा भाई तो मेरे खिलाफ बोल रहा है, मेरा भाई तो मेरी मेर कोन लेंदा, लेकिन मैं वो आदमी हूँ जो सच्चाई का साथ दियाऊंगा। सच्चाई का साथ मन्नै देणा भी आवे है अर देऊं भी गा। उस रिश्तेदार के आगे मैं भी माफी मांगू हूँ कि गलती मेरी भाण की है, अर मन्नै बेरा है कि गलती मेरी भाण नै कर राखी है, लेकिन फिर भी म्हाम नीचा सिर करके चालण लाग रहे हैं सिर्फ तेरी वजह तै, ताकि तू कुछ गलत ना सोच जावे। बाबू भी यही बात सोचे है, बाबू नै बेरा है इस घर में के गलत है के सही है। हाँ। लेकिन फिर भी वो नीची गुद्दी करके इस गाम में लिकड़े है। हाँ, गाम में जावे है ना बेबे। तन्नै भाई, वे तो तन्नै अच्छे लागे, मैं तेरी माँ की जाई हूँ तो भी अच्छी कोन लागदी। बेबे, अगर तू अपनी जगह सही होंदी ना, तो अगर बटेऊ तेरे एक भी आंगली भिड़ांदा, तो सब तै पहला घेटी मैं तार के ल्यांदा उसकी। लेकिन आड़ै बेबे तू गलत सै, तो मैं उसकी घेटी क्यूकर तार लूं? मेरा हक नहीं बनता कि मैं उसके घरां जाऊं और उसकै न्यू कहूं, रिश्तेदार तन्नै यो के करया? भाई, तू एक बार उन पे पूछ तो ले, मन्नै के गलत काम कर राख्या इसा? तो तन्नै उस पंचायत में क्यां तै कोनी बताई, जद पंचायत हुई थी, हैं? जद 100 आदमी बैठे थे, जद पूछे थे, गलती बताओ, गलती बताओ। हाँ, रोज जद तू नीचा नै मुंह करके तो मेरा घर, क्यों ले जाके दूं मैं उननै? कदे 1 लाख मांग तेरे बाबू तै ल्या, कदे 10 लाख ल्या, क्यों? बेबे, अगर इस बात में सच्चाई है ना, तो खा तेरे भाई की सूं, या सच बात सै। मन्नै भी बेरा लाडो, गलती कड़ तै चाल रही है, अर गलती किस चीज तै होण लाग रही है। जो यो काम करण का तेरे में लोभ कोनी ना, यो लोभ एक घर नै बसाया करे है। चाचा सतबीर का देख ले, कदे फुट्या ढूंढ था उनके, अर जद तै वा लुगाई उस घर में आई है, उस ढूंढ की हालत देख ले। फर्श लाग रहे हैं उनके टाइलां आले, जो अपणे गाम में किसे की औकात कोनी कि टाइलां आले फर्श लगा ले, इतनी महंगी टाइल आवे हुई, उनके तो टाइल लाग रही उनके। तो भाई उसने बसाण की सही ढंग तै वो तरीका है। अरे एक मेरी भाभी देख ले, ढंग सर मुंह तै तो बोलती भी कोन्या वा। कदे न्यू भी पूछ्या आके नै, तू क्यों बैठी है, मेरा दुख सुख बांट्या हो किमे? बेबे, एक बात बोलूं, तेरी भाभी इसी है, वा माँ के बिना तो कदे माँ तै बात नहीं करती, दीदी के बिना तो तेरे तै बात नहीं करती, बाबू के बिना तो बाबू तै बात नहीं करती। अर मेरे तै बात करे है ना, तो भी वा इज्जत बेरा उसनै। जो वा माँ बाप करया करते, जो पुराने जमाने में जा लिए, कदे नाम लेके नहीं बोल्या करते। बस भाई, मन्नै बेरा है, तू उसका ही माती है, उसकी मेर लेवेगा। मन्नै ना दे ये लेक्चर, ठीक है? तन्नै उसकी मेर लेणी है, मन्नै क्यां खातर बुलाई थी आड़ै? ठीक है बेबे। तन्नै जो करणा है ना, वो कर ले। फिर आज पाछे मेरे गेल्यां बोलण की कोई जरूरत नहीं सै। कोई समझेगा मन्नै या ना समझेगा, समझ में कोनी आंदा। या छोरी कद समझेगी? या जद समझेगी, जद टाइम जा लेगा। अर इसती समझाण आला कोई नहीं बचेगा। ये इसती समझाण आले बहुत लोग हैं, लेकिन वे सारे लोग जद इसकी जिंदगी तै चले जाएंगे ना, जद बेरा पाटेगा इसनै कि गलत कौन है अर गलती करण कौन लाग रहा। कुर्सी और टूट गई मेरे पे तो। माँ देखेगी। माँ, माँ, मैंने जानबूझ के ना तोड़ी। माँ, मैंने जानबूझ के ना तोड़ी, माँ, गलती से टूट गई। मन्नै तू, हैं? तेरी इतनी हिम्मत होगी, तू मेरी छोरी पै हाथ ठाओगी, मेरी छोरी पै हाथ ठाओगी, हैं? मेरी छोरी पै ठाओगी तू, मेरी छोरी पै ठाओगी, मेरी छोरी पर। ड्रामे, ड्रामे, हैं? ड्रामे। पहलां नू बता मन्ने तू, हैं? मेरी छोरी पै हाथ ठाया, वो तो मैं ओट लूंगी, और ओटण जोगी तो वा भी कोन्या, हैं? मेरे छोरी ने सिखावै। म्हारे खिलाफ, म्हारे खिलाफ भड़कावै तू उसने, म्हारे खिलाफ भड़कावै, म्हारे खिलाफ भड़कावै तू उसने, हैं? म्हारे खिलाफ। माँ, मैंने के मना करया? तन्ने के मना करया? माँ, हैं? माँ, मैं पाँव तू इस तै फालतू करेगी के? के करेगी तू इस तै फालतू, हैं? के करना चाहवै और? नाश ठा दे तू म्हारे घर का, हैं? पहले समझाई थी ना, समझाई थी ना मैंने तू, समझाई थी, हैं? मानी तू? मानी? ना मानी ना? मन्ने समझाणी आवै, समझा दूंगी तन्ने मैं, बढ़िया तरियां। समझ में आ गई तन्ने, हैं? तेरी देही ने बता दूंगी ना जब तू मानेगी। चाल के मेरे छोरे ने म्हारे खिलाफ भड़का दे तू, हैं? माँ, मैंने के मना करया? भड़काओगी तू, हैं? के कही थी? के सिखा के आई तू? ना माँ, के मना भाण भाइयां के बीच में तेरे रोला करा दिया, हैं? भाण भाइयां के बीच में तेरे रोला करा दिया, हैं? के चाहवै तू? के चाहवै? चाहवै के तू? के चाहवै तू? हैं? म्हारा बसण देगी कि ना बसण देगी तू, हैं? म्हारा बसण देगी के? माँ, मैंने के मना करया? तन्ने नाश करा दे म्हारे घर का तू, हैं? नाश कराओगी? हैं? नाश कराओगी? नाश कराओगी तू, हैं? नाश कराओगी? हैं? नाश कराओगी? हैं? के करेगी तू? के करेगी? चाहवै के है तू? के चाहवै है? हैं? लिकड़ आड़े तै। लिकड़। एक सेकंड तन्ने मैं इस घर में नहीं देखना चाहती। सेकंड भी नहीं देखना चाहती मैं तन्ने इस घर में। हैं? ओट रखी तू हमने। ओट रखी तू हमने। ओट रखी। खड़ी हो, खड़ी हो, खड़ी हो। ओटली बहुत सै, हैं? शक्ल की ना सूरत की तू, हैं? अर तन्ने इस घर में ना तेरे ती शरण दे दी, वो बहुत सै, ना तेरा कोई ना ओटै। तू धक्के खाती हांडै, तू धक्के खाती हांडै। माँ, माँ, मैंने क्या कर दिया? तन्ने ड्रामे मतना रचे मेरे आगे, हैं? ये ड्रामे मेरे आगे ना चाले। ये मगरमच्छ के आंसू ना तू अपने माँ बाप तै दिखा, मेरे ते नहीं, हैं? जी तो करे थोड़े घेट में गूंठा दे दूं, पर गाम राम ते डरूं हूँ। के उसकी बहकाइयां में चाल रही है? बहकाइयां में चाल रही है ना? कौन सिखावै तन्ने ये बात? कौन सिखावै ये बात तन्ने? कौन सिखावै? हैं? माँ, कोई के बिना क्यों? कोई तो तन्ने सिखावै है। पहले तो तू ना थी इसी, हैं? ये तू म्हारे सिर पे बैठी। छोटी ना। हैं? गाम ने सुनाओगी किलकी मार मार कर? गाम ने सुनाओगी, हैं? गाम ने सुनाओगी तू किलकी मार मार कर? हैं? के मामा है? के मामा? हैं? के मामा? दर्द होवै ना तेरे? तन्ने दर्द होवै, इस चोट के बाद बास होवै ना, तो तू मान जाए। ये कुकर्म ना करे म्हारे घर ना तू, तू मेरे छोरे ने तू। बात सुन ले कान खोल के, जै आइंदा मेरी छोरी कै ना लखा भी पड़ी ना, अर मेरे छोरे ती कुछ भी सिखा दिया, तो घेट में गूंठा दे दूंगी तेरे। समझ में आ गई? अर अपनी शक्ल ना दिखाइए मेरे ती। उसतै बढ़िया तो ठा ले मन्ने, और किसे किसे दिन दिखावेगा। आज मैं इतनी लाचार होगी, मैं कुछ नहीं कर सकती, ना किसे तै कुछ कह सकती। भगवान। अरे सोमबीर, सोमबीर, ओ। हाँ भाई। तन्ने बोलण लाग रह्या सूं। हाँ। कौन सी दुनिया में है? ना रे, उरे था बस, बता। बेरा कोनी, 200 रुक्के मार लिए, हाथ लगा के जगाना पड़ा। सो गया था के? अरे ना, बस कड़े खू रह्या था मैं यार, कुछ बात। कड़े खू रह्या था? फिर मन्ने तो पा गया भाई तू। अरे ना, मतलब कोई बात चल रही थी मेरे मन में यार, उसका सलूशन कोनी पा रह्या बस मन्ने। एक बात था, थारा सारा घर वो टेंशन में रही जा है, के दिक्कत सै? अरे दिक्कत तो बहुत बड़ी है भाई, समझ में कोनी आ रही, तेरे ते बताऊं कुकर। मुँह तै बता। न्यू कह्या करें, बोल्या लोग हो हैं, बोल्या रो के तो पूछ लेंगे, अर हंस के उड़ा देंगे। तो तन्ने राहुल उन में लगा लिया? लगा कोनी लिया यार, मन्ने जिस जिस पे भरोसा करया ना, उन सब ने भरोसा तोड़या है। अर क्योंकि एक बात बताऊं तेरे ते, जिस जिस पे तन्ने भरोसा करया ना, वे थारा लायक सै ही कोनी, वे इसे आदमी सै, अद्दू फद्दू कोनी, समझ गया? अर तन्ने नू भी बेरा है, अक म्हारा पूरा परिवार किसा है, ना तो किसे का फालतू जांदा, ना किसे का आंदा इतना। बेरा ना इस बात का। अपना काम तै काम राख्या कर हम। पर तू आड़ा मन्ने उदास बैठा दिख्या, तो मन्ने तेरे तै बात पूछ ली। अगर जै तेरा मन में हो तो भाई बता दे, जै तन्ने नू लागे है कि भाई मैं तेरी बात ये पूछ ल्यूंगा, पाछे उड़ा भी दूंगा, इसा काम ना जानिए। के बताऊं यार, घर के हालात इसे हो रहे हैं, ना तो मैं समझ पांदा कि हालात चाल के रहे हैं, ना उनने सुलझा पांदा कि अच्छा हो जा। मेरी माँ है, तन्ने बेरा किसी है, अर मेरी घरआली है, तन्ने उसका ही बेरा किसी है वो। वा तो सही है यार, तेरी लुगाई तो। लेकिन मेरी माँ तो कोनी या बात सोचदी। तेरी माँ, माँ के, वा टींगरी है, वा टींगरी भी सी थारे तो। अरे कोई ना, तेरी बहू तो नू लगा ले भाई, घर में लक्ष्मी है रे, गऊ बरगी बेचारी, ठीक है, सारी बात सहन करी जा है, ये बात की किसे तै लुकाई जा है यार, सब ने बेरा इस बात का तो, गली गली में नू हो रहा है। अक पुष्पा अपनी बहू ने ढंग तै कोनी राखती, मारी जा है, पिटी जा है, ये अच्छी बात थोड़ी ना सोमबीर। अरे दुख तो बस इसे बात का है। एक चीज और बताऊं तेरे तै, देख, तेरे गैली सात फेरे लेके आ रही है, तन्ने तो उसका सहारा बनना चाहिए, पर तू उरे बैठ गया, खेत में चला गया, टेंशन में कोई फायदा कोनी। लुगाई का सहारा बनेगा ना, तो भगवान भी नू कहेगा, अक देख, मन्ने इसका के सहारा बनाया है, समझा नी इस बात ने? यार, तो मैं करूँ के? नू बता दे मन्ने। उस माँ बाप ने कह दूं के, जिसने पाला पोसा आज इतना बड़ा करया हूँ, उन तै नू कह दूं के, ना बाबू, ना माँ, तू गलत करण लाग रही है, इस घर तै चली जा। या उस घरआली ने कह दूं, जो मेरा सपोर्ट करा, मन्ने समझा है, मेरे घर में रहण लाग रही है, मेरी माँ इतनी मारा है उसका, फिर भी वा इस घर में रहण लाग रही है। सोमबीर, इतना तेज ना बोले, तन्ने नू बेरा है, आगे लोग बात बनाण दी देर नहीं लगावेंगे, ठीक है? बेरा भाई, काल मेरे बेबे ने उस पर हाथ ठा दिया। और मन्ने मेरे भाभी पे? हाँ, और मन्ने वा धमका दी। उसने सारी बात मेरी माँ का आगे लगा दी। अर मेरी माँ ने जिसे आए उसका उतने मारे, इतने मारे रे बेअंत। भाई, मैं तो या बात समझ में नहीं आती, या छोरी थामने बिठा के तो राखी सै। म्हारी किस्मत पधरी गई या छोरी तो, ना तो किसे के मानती, जद लग मेरी माँ की चाल है इस घर में, या छोरी इस घर तै जावे नहीं। ठीक है, तेरा घर कोनी बसे भाई। अर भाई, दिमाग तै काम ले ले, क्योंकि ना तेरा बाबू इतना फालतू क्यों बोलता, ना तन्ने बोलण देंदे, ठीक है। अर वाए बात सै, जो फालतू बोला है, वो ही पिटा है। थारा घर में तो यो काम हो रहा है। भाई, मैं उस पिंजरे में बंद हो रहा हूँ, जिसका चुगरदा तो कांडे लाग रहे हैं। अर ना तो मैं नीने जा सकदा, ना नीने जा सकदा, बस बीच में खड़्या रहूं। ना तो मेरी माँ ने किमें कह सकदा, अर ना तेरी भाभी ने किमें कह सकदा। तेरा फोन दिए। के करेगा मेरा फोन का? Contact number. यार, मेरे ती समझा ना कुछ, मेरा दिमाग काम कोनी करता। हेलो, राम राम जी। राहुल बोलूं था जी। हाँ जी, ईश्वर का छोरा, फुलान पाना में। हाँ जी, जो श्याम बाबा है जागरण करवाया करे। एक काम करियो जी, काल घर ना आइयो आप, आप तै किमें बात करनी है। हाँ जी, ठीक है जी, याद करके आइयो, भूल ना जाइयो। किस कदर? इस तै क्यां तै फोन मिला फिर? कोई दिक्कत कोनी। मतलब, जो बात तन्ने कहनी है ना, इस तै बता दिए, सारी समाधान हो जाए तेरी बात का। यार, मैं न्यू सोचूं कदे मेरा घर ना उजड़ जा। किमे कोनी, मैं मेरा फोन तै ही फोन मिला सकूं था, मेरा फोन में बैलेंस कोनी आज। कोई दिक्कत कोनी, पर हो जाएगा तेरा। वाए तो कहूँ था, तेरा दिमाग के कोनी अड़ै यार। ठीक है भाई। तू न्यू बता, मन्ने सही करया, गलत करया? भाई, एक जै तेरा घर उजड़ै तो मेरा हाथ पकड़ लिए भाई, ठीक सै। बाकी आज तक जो पढ़्या है, जो सीख्या है, वो आज एक्सप्लेन करके देख्या है मैंने तो, ठीक है। ठीक है। बाकी तेरे तै छोटा हूँ, इतना ज्ञान तो है कोनी, तन्ने ज्यादा दुनिया देख राखी है मेरे तै। बाकी जिसा मेरा दिमाग ने जो बात कही, मैंने वो कर दिया। अरे सही कहा करै कोई, जो बड़े नहीं कर सकते ना, वो काम बालक करके दिखा दे। तो मैंने तेरे तै एक ए बात कही है, तेरी माँ मान जा तो ठीक सै, बाकी तेरी लुगाई का साथ छोड़िए ना, क्योंकि लुगाई का साथ छोड़ देगा ना, भगवान भी माफ नहीं करेगा रे। ठीक है। समझा नी इस बात ने? ठीक। आजा, घर कानी चालां। ना, घर कानी कोनी यार, वो प्लाट में जाना है, दूध का टाइम हो रहा है ना, तो एक बार जा आऊँ यार, वो मेरे लिए माँ बाट देखती होगी ना, मन्ने सुनने मिलेगी। ठीक सै? ठीक है। मन्ने थारी सारी की बात सुन ली है। अरे थम मेरी बात सुन लो, थमने जो मेरी बेटी के सेती करया है ना, इब मैं थमने जेल में चाकी पिसवाऊंगा। एक एक जुल्म का हिसाब लूंगा और तेरी तो पगड़ी तुरवाऊंगा पंचायत के बीच में, जिब बेरा पाटेगा थमने। एक बार मेरी बात सुनो, किस बात ने लेकर आप इतना बवंडर रच रहे हो? हमने करया के है? अच्छा, हाँ। या भी मैं बताऊं थमने करया के है? तो बताओगे जब बेरा लागेगा ना, हमने तो कुछ भी ना कर रखा। एक बात बताऊं, तै भी कदे इस घर में बहू बन के आई थी? फिर आई थी तो? और तेरे भी सासू थी, कदे तेरी सासू ने तेरे पांच आंगली लगाई? कदे तू धमकाई? जब तेरी उन बात नै आड़े खड़ी करण का फायदा के है? फायदा यो सै जो इसका गेल कर रखा। ना, के सबूत है थारे धोरै, हमने किमे कर रखा है? के सबूत है? सबूत तो यो गाम राम सै। गाम राम ने बुला लियो, हमने ऐसा कुछ ना कर रखा। ठीक है। एक बात बता दूं जी आपने, अगर या गैर चालती हो तो बताओ, जान ते मार दूं, काम नहीं करती हो तो बताओ, फिर क्यां का जुल्म इसके ऊपर है? इब इसती किमे कही है, खामखा के टसवे पाण लाग रही है। ये देख लो, ये बवंडर रचा या तो यार। तेरी शक्ल देख के भी डरै सै इतनी। हाँ, शक्ल देख के। बाबूजी। भूतनी कोन्या मैं। एक बात बोलूं, आपने जो करना है ना, आप करो। और बात रही गवाही की, तो गवाही मैं दूंगा। सोमबीर, ये के बात करण लाग रहा तू? क्यां की गवाही देगा? ये किमे भी कहेंगे, तू गवाही दे देगा? पागल है तू? ठीक है ससुरा, मैं भी दूंगा गवाही। थम इनकी बहकाई में आके ना, थम म्हारे तै के कहण लाग रहे हो, न्यू तो देख लो। देख लिया होगा नहीं, खुद तेरा खून, वो भी जो सै गवाही देगा मेरी। क्यों? अक थमने जुल्म ही इतने कर रखे। सोमबीर, के कहण लाग रहा है यो? सही कहण लाग रहा है यो। बस मेरी हिम्मत कोनी बणी कि मैं तेरे तै कुछ कह सकूं, लेकिन हर बार मैं रोया करता, जद जद इसके लाग्या करते ना जख्म, इसकी देही पै होया करते, लेकिन दर्द है ना, दर्द मन्ने होया करता। भाई, के कहण लाग रहा है? पास पड़ोस के ऐड बड़ा कर दिया, इब तू ये सिला देगा के माँ ने? हाँ, बस। फिर न्यू बता दे, तो डांग राख डाल सांगी है या वो। इतना ना बोल्या कर, हमने कुछ भी ना कर रखा, कुछ भी ना कर रखा, बिना काम के टसवे पाण लाग रही है ये भी। क्यां तै कोनी करया माँ? मेरे धोरै वीडियो पड़ी है, तन्ने इतने मारे हैं इसके। पर बेटा, जो कुछ करया ना, हमने तेरी भलाई ती करया है। अच्छा। और कुछ ना करया हमने इसा। हाँ बेटी, तन्ने तो शर्म आनी चाहिए, तै भी एक औरत सै, हैं? काल नै तेरे सासू नणद तेरे गेल न्यू करें, तेरा कितना को होगा? बाकी तेरे क्या होगा? तै तो खुद छोड़ के आ रही सै उन्ने उरे, जै इसी भली होवा, तो तै क्यां नै उरे रहवा? वो म्हारा घर का मैटर सै। अरे यो बाहर का मैटर सै, वो तो तेरा घर का होगा, यो बाहर का है। इसने ब्याह के कोनी ल्याए थे इस घर में? समझा के जाओ अपनी बेटी ने। तो समझा के जाओ तो जान तै मारोगे इसने? जान तै तो मार दी हमने। क्या कर दिया इसने? काम कोनी कर दिया? नहीं, आप घणा बोलण लाग रहे हो जी, हमने तो किमे ना कर रखा इसा इसके। बस माँ, मैं एक एक शब्द अगर बताने लग गया ना, तो यो दिन कम पड़ जाएगा। एक बात बताऊं, बाप बेटी का रिश्ता तार तार ना करो, नहीं तो ये भी इसके उरे कपड़े काढ के दिखाऊं ना, थारे पै देख्या कोनी जागा। इसका शरीर, इतने लील पड़ रहे हैं इसके। बाबू, किसे तै किमे कहण की जरूरत कोना, बस मन्ने अपने साथ तो ले चलो। सेती तो लेके ही चलूंगा, और तू कहण की बात करे है, एक एक ने कोनी छोड़ूं। बाबू, हाँ। देख ले माँ। अपनी तरफ तै तै ना हर कोशिश करी है, हर रिश्ता निभाण की। मन्ने बेरा बेटी। अरे बाबू, तेरी बेटी हार गई। छोरी नाम का तो बसाणा कोन्या, और इस भाई का ना बसण दिए। मन्ने के कर दिया बाबू? पर मैं समझाई थी ना, तू और चली जाए, लेण खातर आ जाएगा बटेऊ। ना मैं कोन जा, तलाक दुआऊंगी। उधर दुआऊंगी तलाक है। बस। ये सारी बात इस पे क्यों डालण लाग रहे हो? सोमबीर, हमने जो कुछ करया ना, देख बेटा, तेरी भलाई ती करया हमने, इस तै फालतू कुछ ना सोचा, तेरे बारे में सोचा, तू पाल पोस के इतना बड़ा करते, तो माँ का फर्ज कोन्या के तेरे बारे में के सोचे? अच्छा, यो सोचा है, हैं? बहू ने मार करो, यो सोचना है थारा, हैं? अच्छा सोच्या करा, बुरा ना सोच्या करा। हमने अच्छा ये राजपाट दुआ दिया इसने। मेरी खुशी किसमें है, तने या बात कदे पूछी मेरे पे? बेटा, तू के चाहवै, या बात पूछी तने? बेटी। या टींगरी मेरे तै छोटी है, इस तै भी छोटी होगी। इसने हाथ ठा दिया, इसने बात तो इसी बोली थी, लेकिन मारया कोनी इसकै। लेकिन या, इसने इसकै थप्पड़ मारया है। लेकिन इसकी भी गलती कोनी। अर मानू हूँ, चल गलती है इसकी, क्योंकि इसने अपणे घरां कोनी बताई कि इसका मारण लाग रहे, इसका या बात हो रही है। या तो भला हो राहुल का, जो उसने इन तरह फोन कर दिया, अर ये आज आड़ै आ रहे हैं। अर एक बात और कह दूं माँ, आज लग मैं तेरे गेल लाग्या रहा। मेरी माँ गलत है ना, तो भी मैं सही मानता रहा, लेकिन अपनी पत्नी ने समझाता रहा। लेकिन आज कहूँ हूँ माँ, आज तन्ने छोड़ के इस घर तै जाऊँ हूँ मैं, और जिंदगी में कदे भी अपना मुंह नहीं दिखाऊंगा तन्ने। और मैं यो मेरा वादा। मैं मेरी बेटी लेके जाऊँ। ना, तू यो काम मत कर, तू यो काम मत कर। हमने छोड़ के मत ना जाओ। ठीक सै, यो थारा घर का मैटर थम सुलटो, और बाकी है ना, तड़के कोर्ट में मिलांगे। बेटा, वो रोक ले, रोक ले इसने। ना जी। सुनो जी, ना। सुनो, मान जाओ, हाथ जोड़ूं मैं। आइंदा कोई शिकायत आज अगर जो थम माफ कर दी ना, तो तड़के और सासू बहू आगे से तीनों करेंगे। मैं जिंदगी में माफ कोनी करूँ। आजा बेटी। सोमबीर, रोक ले बेटा, रोक ले। आजा। आइंदा मैं कोई ना करूँ, कि मैं भी कोई ना करूँ, कुछ भी ना करूँ, तो बस अपना घर बसा ले बेटी, अपना घर। अरे इसने भी इतने इसते है कि मैं दिक्कत, मैं इसने, इसका घर बसा लेगी या। हाथ जोड़ूं जी, मान जाओ आप, म्हारे बसे बसे ने मन्ना उजाड़ो। गलती मानू है, मन्ने बहुत जुल्म कर दिए इस पे, पर बेटी आज के बाद, आज तो तू मेरी बहू नहीं, तू मेरी बेटी है। अगर जो या चीज आप पहले में रखवा ना, तो आज ये दिन कोन देखने पड़ा। मैं मानू, मेरे तै बहुत बड़ी गलती हो रही है, मेरी गलती माफी के लायक भी नहीं है। एक मौका दे दो, मैं आपके पैर पकड़ूं। हाँ बाबू। ना जी। गलती तो मन्ने मांगनी चाहिए इनते, सारी गलती मेरे तै हुई है। बता बेटी, के करना, तू बता। भाभी, मेरे तै भी बहुत बड़ी गलती हो रही, मैं हाथ जोड़ूं, किते ना जाओ तुम, आड़े रहो। मैंने अपनी तरफ से ना बहुत मौके दिए इनते। चल तो ठीक है। अब फैसला आपके हाथ में है, आप जो करोगे मैंने मंजूर है। मौसा, एक लास्ट बार कहूँ, लास्ट मौका दे के देख लो। लास्ट मौका भी यो है, जा थाती मौका दे दिया ना, तो जो ये देखा है ना, ये सासू नू ही करेंगे। और आखिरी मौका, आखिरी माफी मिली जा, माफी कोनी चाहूंगा। आजा बेटी। बेटा रोक ले ना, बेटा रोक ले ना। माँ, बेटा। ये बहुत टाइम बीत गया, ताकि कह्या करता ना, टाइम है, इब मान जाओ, लेकिन इब टाइम कोनी। इब तामने थारी बहू भी खो दी, अर तामने थारा बेटा भी। ना बेटा। भाई, कित जाएगा? सोमबीर, सोमबीर। मैं भी छोरे के लिए जाऊंगा। तने मेरी तो मैं कित ठोकर रहूंगी? मरवाई सै। ना चौधरी सा सीड़ा आदमी सै, मेरा बहुत मान सम्मान करया करता। हम कित मर जा किते, वो जोड़ में पड़ के ना। माँ। हर तो कितनी बड़ी गलती होगी।